नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक सौतेले भाई री बात सुणावां और इण बात रे मों आपने बहुत ही बड़ो रहस्य मिलेला और आ बात आप पूरी सुणी तो आपने आ कहानी बहुत कुछ सिखान जाई। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण कर लीजो। चैनल माथे पहली बार पधारिया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। देखो, आदमी भले ही कितो अमीर बन जावे, कितो ही पढ़ लिख और एक बहुत बड़ो ऑफिसर, अफसर, नेतो, राजनेता, कुछ भी बन जावे, लेकिन उणरा पग हमेशा जमीन रे माथे रहणा चाहिए। जमीन रे माथूं ऊंचो उड़ने रो प्रयास नहीं करनो। कदाचित ज्यादा सड़िया है और वे नीचा पड़िया है। एक गांव रे मों एक जगन्नाथ नामू एक व्यक्ति रेवे, जो व्यक्ति किसानी पणे रो काम करे। आप जाणो बैल चलावे और खेत रे मों हल खड़े, घर रे मों पशुपालन रो काम, खेती बाड़ी रो काम, एन आपरे गांव रे मों एक गरीबी री जिंदगी बितावे। दोस्तों, अमीरी और गरीबी आ कठे लेवण ने नहीं जाणो है। किणी मेहनत फल जावे और किणी मेहनत अधूरी रह जावे। जगन्नाथ जको रे एक बेटो जिणरो नाम हो प्रभाकर, और खेत रे मों काम करे किसानी पणे रो, बाप और बेटो दोनों। एन यों करते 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 आप जाणो जिण समय रे मों प्रभाकर 10-12 साल री अवस्था रे मों हो जावे, और उण समय रे मों प्रभाकर री जकी माँ ही, वा माँ खत्म हो जावे। अब प्रभाकर आपरे पिता रे भरोसे, और प्रभाकर ने आपरे पिताजी रे माथे पूरो भरोसो हो। माँ तो गई है, भगवान उणने होम ली, लेकिन पिताजी अपने है, माँ रो भी प्यार पिताजी अपने दे सके। पिताजी माथे पूरो भरोसो हो। एन आप जाणो 12 महीना रे बाद रे मों, गांव रे मों लोग अठी अठी केवण ढूका, जगन्नाथ, आपरे एक ही बेटो है और घर रे मों हाल तक वो बड़ो बेटो है, जो छोटो है, कोई बहू तो आई है कोनी, तो आपने दूसरो ब्याव कर लेणो चाहिए। दूसरो ब्याव आप करो तो पत्नी आई, आपने टेम टेम रोटियों करन देई, आपरी सेवा करी, बच्चों री पढ़ाई लिखाई कदे खराब नी वे। ए बच्चा पढ़ने लायक है जो खेत रे मों काम कर रिया है। इण वास्ते जगन्नाथ, आप यूं करो, कोई दूसरो ब्याव शादी कर लो। जगन्नाथ उण बात ने सुणी, कई दिन तो इनकार कियो, लेकिन आखिर रे मों ओ फैसलो करणो ही पड़्यो कि अगर टाबरों रो भविष्य सुधारणो है, घर बार बणावणो है, तो घर रे मों स्त्री रो होणो बहुत जरूरी है। और जिण घर रे मों स्त्री नहीं है, वो घर बिल्कुल सूनो है। जिण मंदिर रे मों, जिण आप जाणो देवळ रे मों दीपक नहीं जलावे, तो वो देवळ भी सूनो है। जिण कुटुंब रे मों पूत जन्म नहीं लेवे, तो वो कुटुंब सूनो है। हाथी रे मोटोड़ा दांत नहीं वे, तो हाथी सूनो है। झाड़के रे माथे पत्ता नहीं वे, तो झाड़ सूनो है। नाडो वो, नाडियो वो, जिणे पाळ नहीं वे, तो वो सरोवर सूनो है। तो घर रे मों स्त्री नी वे तो वो घर सूनो है। जगन्नाथ आपरे मन रे मों विचार कर एन एक अच्छी गवाड़ी, अच्छो घराणो देख एन दूसरो ब्याव कर लियो, शादी कर ली। अब दूसरो ब्याव कियो तो जगन्नाथ री स्त्री बहुत ही अच्छे घर री ही, गवाड़ी रो टाबर हो, एन आपरे पति ने एन आपरे उण सौतेले बेटे ने सुख दियो। प्रभाकर ने आपरे जन्म दियोड़े बेटे ने जाणे जेड़ो जेड़ो बा दूसरी पत्नी जगन्नाथ री जाण्या करे। अब प्रभाकर माँ रो बहुत अच्छो ख्याल राखे, एन माँ बेटे रो बहुत ही अच्छो ख्याल राखे। अब यूं करते करते 2 साल बीता और 2 साल बाद रे मो जगन्नाथ री पत्नी एक पुत्र ने और जन्म दियो और उण पुत्र रो नाम हो विश्वास। अब पहली पत्नी रो पुत्र हो प्रभाकर, जको तो अवस्था रे मो 15-16 साल रो हो, और दूसरी पत्नी रे एक ही बेटो जन्मियो जिणरो नाम विश्वास हो। अब देखो, आप जाणो नाम तो घणा ही मोटा वे, लेकिन उण नाम री कदर जाणे जदे काम आवे। अब वो विश्वास जिण समय रे मो 12 महीना रो होयो, 2 साल रो होयो, 3 साल रो होयो, 4 साल रो होयो, 5 साल रो होयो, 6 साल रो होयो, विश्वास रे पिताजी आपरे बेटे प्रभाकर ने और विश्वास ने दोनों ने पढ़ाई करने वास्ते भेजे। अब पढ़ाई करने भेजे, भेजतो, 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 आप जाणो विश्वास तीजी, चौथी, पांचवी क्लास में आ जावे और प्रभाकर भी पढ़े, क्योंकि पहला तो पढ़ाई करने टाइम को मिलियो नी। पसे अब घर रे मो रोटी सब्जी, घर रे मो आप जाणो पशुधन रो करने वाली एक माँ वेगी, तो दोनों भाइयों ने पढ़ने में आप जाणो रुचिहीन वे दो ही पढ़ता हा। अब यूं करते, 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 करते पहला तो प्रभाकर री माँ गई परी, एन थोड़ा दिनों बाद में प्रभाकर रे पिताजी वे आप जाणो राम शरण वे गया, क्योंकि हालात आप जाणो किन्ने ही नी छोड़े। अब प्रभाकर रे पिताजी आप जाणो उण परिवार रो कोई ख्याल नी कियो और वे गया परा। अब प्रभाकर घर रे मोयने बड़ो बेटो हो, उणरे कंधा रे माथे भार आई गयो। एक बार उण प्रभाकर री दोबारा पढ़ाई छूट गई। अब जो पिताजी काम करता खेत रे मो, वो ही काम उण प्रभाकर शुरू कर दियो। खेती बाड़ी रो काम करे, घर गवाड़ी रो काम करे और माँ री सेवा करे। विश्वास स्कूल जावे और स्कूल रे मो पढ़ाई कर पासो आवे, टाबरों भेळो खेले, बेफिकर, उणने कोई प्रकार रो घर रो होश नी, पिताजी गया कोई होश नी। लेकिन उण प्रभाकर रे मो केड़ी बीतोड़ी, पहला तो उणने जन्म देवण वाली माँ गई और अब पिताजी गया परा। वा सौतेली माँ तो ही, लेकिन उण माँ कदी मन रे मो भेद नी जाण्यो। कदेई प्रभाकर ने आप जाणो आगो और आपरे बेटे ने पासो नी है, जको प्रभाकर ने पासो आपरे बेटे ने आगो जाण्यो। दोनों ने समान भाव प्रेम देती और खावण पीवण में जो सामग्री बणावती, दोनों बेटों ने बराबर और वंटावती देवती। अब विश्वास गांव री स्कूल रे मो तो पढ़्यो और उणरे बाद रे मो वो पढ़ाई करणो चावतो। माँ एक दिन कह्यो, विश्वास, अब थारे पिताजी है कोनी, तू थारे भाई रे काम रे मो हाथ बटा, एन अब पढ़ाई करी जकी घणी है, हम तू थारे छोड़ दे। विश्वास कह्यो, नहीं माँ, मैं तो पढ़ूं। और प्रभाकर कह्यो, माँ, मैं मारे भाई ने पढ़ाऊं, मने तो घर रे काम आगे फुर्सत नी मिले और मैं तो पढ़ाई कर नी सकूं, मारी तो एड़ी मजबूरी है। पर माँ, मारे भाई रे लिए तो मैं काम करने वास्ते अठे हूँ और दिन रात मैं काम करने में एक कर देऊँ, मगर मारे भाई ने मैं पढ़ाऊँ और पढ़ लिख एक अच्छी नौकरी लागी तो आपरो और अपणो दोनों रो जन्म सुधर जाई। प्रभाकर रा विचार बहुत ही बड़ा उचित हा, अच्छा विचार हा, भाई रे प्रति अच्छो प्रेम हो। अब वो विश्वास गांव दूर एक कॉलेज रे मो पढ़ाई शुरू करी, लेकिन घर रे मो तो खर्चो पाणी हो कोनी। अब ज्यों ज्यों विश्वास री पढ़ाई आगे बढ़ण ढूकी, रुपयों री आप जाणो जरूरत ज्यादा पड़ण ढूकी, घर रे मो पैसा हा कोनी। तो प्रभाकर आपरी माँ ने कह्यो, माँ, विश्वास ने पढ़ावणो चाहे कुछ भी हो जावे, आ जमी बेच नी पढ़ाऊं, लेकिन मैं मारा भाई ने पढ़ाऊं। घर रे मो कोई पशुधन हो, उणने बेच एन भाई ने पढ़ावणो शुरू कियो। अब वो घर रो बित हैंग बिक गयो, भले रुपयों री जरूरत पड़ी, जणो घर रे मो कोई गहणो गोंटो हो जको उणने आप जाणो प्रभाकर बेच दियो। यानी भाई विश्वास ने पढ़ावण सारू। अब उणी पढ़ाई तो पूरी होगी, अब वो कोई तैयारी करे तो उणने खर्चो सहीजे, अब उणने नौकरी लागण माथे वो आय गयो, लेकिन उण कने पइया नी है। प्रभाकर आपरे भाई ने कह्यो, हिम्मत मत हारजे, रुपया कठूं ई होई तो मैं लान देऊं, अने नी है तो आपणी जमीन है जकी आ अडोणी मेल दूं। इण जमीन रे माथे लोन, अने किण कने ब्याज हाटे पइया लान उणने जमीन रा कागदिया दे दो। अन थूं भाई विश्वास नौकरी लागी, जणो आपणी जमीन पासी छूट जाई। विश्वास ही कह्यो, हाँ, आ बात सही है, मैं नौकरी लागूं, जणो पइया घणा ई आई और उण पइया हूँ आपणी जमीन ने पासी छोड़ा दे। प्रभाकर आप जणो कने 20 अरलो खेत हो, 5 अरलो पहला दियो, दूसरी बार 10 अरलो दियो, अन लारे 5 अरलो खेत रियो, बो ई प्रभाकर आपरे भाई विश्वास ने पढ़ावण सारू पूरो पूरो खेत जमीन वा अडोणी दे दी। गहणो गोंठो धन संपत्ति तो पहला ही उण पूरा कर दिया, लेकिन आ जमीन जागीरी वा ई अडोणी देन आपरे भाई ने उण प्रभाकर पढ़ायो। जद वो विश्वास पढ़ लिख अन एक नौकरी लागणे योग्य बण्यो, तो एक दिन उणने नौकरी भी लागी। भाई री, माँ री दुआवां काम आई और प्रभाकर उण भाई रे वास्ते मेहनत करी, वा मेहनत आज बिल्कुल फलीभूत हुई, अन आपरो भाई नौकरी लागो। अब माँ ने और उण भाई प्रभाकर ने दोनों ने आशा ही, म्हारो भाई विश्वास नौकरी लागो है, अब म्हारी जमीन भी छुड़ाओ और भी घर में पशुधन भी लाओ, गहणो गोंठो ही कराओ, सब ठीक हो जाई। अब वो विश्वास आप जणो घरूं दूर कोई एड़ी नौकरी लागो, एक कोई कंपनी रे में बहुत ही अच्छी नौकरी लाग गयो। 6 महीना होया, 12 महीना होया, वो घरे आयो ही नी। पहली बार ही वो घरे नी आयो। जणो प्रभाकर आपरी माँ ने कह्यो, विश्वास म्हारो भाई घरे आयो है कोनी, अने उणने हमासार करो। अब नौकरी लागो ने 12 महीना होया है, वो घरे आवे रो, तो आपणी जमीन जायदाद छोड़ावे, आगे उगाळ आवे, खेती खड़ो। जे आपे टाइम माथे जमीन नी छोड़ाई तो पसे आपणे खेती खड़ाई करण दे। अड़ने जिण जमींदार कने बा जमीन गिरवी राखी, उण जमींदार उठूं हमासार आयो, कह्यो, प्रभाकर, जमीन जित्ती म्हारे कने गिरवी है नी, बा जमीन अब थने छोड़ावणी पड़ी। जे टाइम माथे थे जमीन नी छोड़ाई, तो आ जमीन पसे मैं थने दूं कोनी। थारे कौल केवड़ा उणे मुजब अब जमीन थने छोड़ावणी पड़ी। जे जमीन थे टाइम माथे नी छोड़ाई, तो पसे मैं थने जमीन पासी दूं कोनी, थारी जमीन जाती रही। आ बात करी जणो माँ प्रभाकर ने कह्यो, बेटा, क्योंकि प्रभाकर री बा सौतेली माँ ही और विश्वास री बा हगी माँ ही, फिर भी विश्वास 1 साल तक वो घरे नी आयो। प्रभाकर आप जणो किणी हाथे हमासार कियो, कागज लिख अन आपरे भाई उण विश्वास ने भेज्यो। लिख्यो, म्हारे छोटा भाई विश्वास, प्रिय विश्वास, अब थारी नौकरी लगावण सारू मैं तो घर रो गहणो गोंठो, पशुधन, जमीन जायदाद सब बेस आदि है जो जमीन गिरवी राख दी। अब थूं पढ़ाई रे में सक्षम होयो, अच्छी नौकरी भी लागो, अब थने आ टाइम माथे आ अन जमीन छोड़ावणी सहीजे, घरे आव। ओ कागज मेल्यो, उण कागज रो कोई जवाब नी आयो। अटने वो जमींदार तंग करे, दूसरी बार कागज मेल्यो तो ही जवाब नी आयो। तीसरी बार उण विश्वास ने आप जणो फोन कियो, यानी फोन रे जरिए समाचार कियो, कह्यो, आ दोस्तों कोई जूनी पुरानी बात नहीं है, आ बात कोई नई ज है, जठे री है, इण बात रो तो कोई पतो नहीं है, लेकिन बात बहुत ही अच्छी और ज्ञानवर्धक आ कहानी है। और उण प्रभाकर ने फोन कियो। अब उण विश्वास ने फोन कियो प्रभाकर, कह्यो, भाई विश्वास, थारे पढ़ाई रे कारण आ जमीन जायदाद सब मैं तो अडोणी मेल दी। अब थूं आवे तो आ जमी जागीरी छोड़ा भाई, अन पासो घरे आव। थे तो घरों में हुक ही नी कीनो, मैं तो भाई थारे भरोसे बैठा हूँ, अन थूं कठे आ कन भाई। तो उण जवाब कांई दियो, कह्यो, कुण भाई और किणा भाई? मैं तो म्हारे उण घरूं कोई रिश्तो नातो नहीं है। मैं घरूं कोई लायो, मैं थारे कनूं कांई लियो? हाँ, नौकरी लागण रू थे म्हारे पैया लगाया, तो मोटो भाई होणे रे नाते ओ तो थारो फर्ज बणे हो। ओ थे थारो फर्ज निभायो, बाकी तो थे कांई कीनो। एन रही बात माँ री, माँ मने जन्म दियो, लेकिन थने भी तो रोटी बणान इणी माँ दीनी है, माँ री देखभाल कर थूं। मने आइंदा हूँ भाई रे लेके कोई फोन नी करणो। थारा म्हारा रिश्ता खत्म, मैं म्हारे पगों माथे खड़ो हूँ। नौकरी लागो तो मैं म्हारे टैलेंट हूँ लागो, नौकरी लागो तो मैं म्हारी होशियारी हूँ लागो। हासो नी, थे कोई मने नौकरी नी लगाई है। और मैं आइंदा हूँ आ चीज सुणनी नी चाहूँ कि मैं नौकरी लगायो, घरे आ रुपया उतारणा, म्हारे कने कोई रुपयो नी है। थे जाणो एन थारो काम जोड़े। अरे भाई, मैं थारे वास्ते कोई अच्छी लड़की देखूं, थारी सगाई करूं, थने परणाऊं, भेळा ऊभा रेवों म्हे थारे। एन आ माँ भले थने जन्म दियो है, तो माँ म्हारी भी है, एड़ी बात कांई कोनी। एन माँ री मैं आप ही सेवा करूं, तो एक बार घरे तो आव, रुपया म्हारे नी सहीजे, सो जमी बिकती, पण घरे क्यों को आवे? कह्यो म्हारे हगपण नी करणो और म्हारे परणीजणो कांई है कोनी। अन जिण कंपनी रे मों मैं काम करूं, उण कंपनी रे मालिक री एक लड़की है, उण लड़की रे हाथे मैं आप जाणो ब्याव कर दियो। अब मने ब्याव करणे री जरूरत नी है। और म्हारे माथे कंपनी रे मालिक बहुत अच्छो विश्वास कियो और मैं तो अच्छी जगह नौकरी करूं, म्हारे कांई नी चाहिए। यूं कर और विश्वास वो फोन काट दे। आ सब बात माँ कने ऊभी ऊभी सुणे। माँ रे आज मानो पैरों तले जमी खिसक गई, क्योंकि जिण बेटे ने जन्म दियो हो नी, वो बेटो आ बात कहवे कि भाई किणी माँ सेवा कर थूं, मैं तो घर में ही नी आऊं, थारे म्हारे आ रिश्ता खत्म। वा माँ मन में विचार करे, प्रभाकर अगर आ बात कह दी वेती तो मने स्वीकार ही, क्योंकि इण प्रभाकर ने मैं जन्म नी दियो, मैं जन्म उण विश्वास ने दियो। और जिणने जन्म दियो वो ही पूत अगर आ बात कहवे, जद तो मैं परमात्मा ने नमस्कार करूं। एन बा आपरे बेटे प्रभाकर ने गले लगायो है कि ओ बेटा, थूं म्हारो जिंदगी में साथ मत छोड़जे, क्योंकि मैं नाम तो घणो ही बढ़िया राख्यो उणो विश्वास, पण विश्वास ही धोखो है। बेटा, थूं म्हारो हाथ मत छोड़जे। प्रभाकर आपरी माँ ने पूरो विश्वास दिरायो कि ओ माँ, मैं जेड़े जीवतो रहूं, जेड़ तक मैं आपरी सेवा करूं, मैं थारो हाथ कदे ही नी छोड़ूं। देखो, आप जाणो, नाम भले ही बढ़िया दिरा दे, जके हूँ कीं नी वे, पण मों लक्षण गुण वे होणा चाहिए। एक कोई गांव रे मों आदमी रो नाम लटूर हो, लटूर रो नाम हो। उण लटूरे ने आप जाणो परणायो, उणने बा पत्नी आई। कई दिन तो वा पत्नी घरे रही, पछे वा पाणी लेवण ने जाती। नवी बींदणी कनी हाथे जावती और लारे लारे बेवती। तो बे बेरे रे माथे दूजोड़ी पणियारी हुई जकी बात पूछे कि भाई, आ थारे हाथे आ नवी नवेली लागे, आ कुण है? के भाई, थे ओळखो ही कोनी। आ आपणे जो पाड़ोसी है लटूरो जी, लटूरे जी रे घरूं है। एन बे हैंग हंसी उड़ावे, मजाक उड़ाई उणी। एन उण स्त्री ने आप जाणो बहुत बुरो लागो। म्हारे हाऊ होरे म्हारे घराधणी रो नाम केड़ो राख्यो, बीजो कोई नाम होय नी, नाम राख्यो लटूरो। इण वास्ते आपे तो हमें इण घराधणी रे रोको। आपरे पति ने छोड़ एन बा उठूं रवाना हुई। हाऊ होरे के ओ बेटी, थूं क्यों जावे, मोने छोड़ न कीकर जावे? के थारे बेटे रो नाम हकरो कोनी। के नाम मैं फोरा दूं पण थूं अठे रे कनी। ए नाम में कहूं घाल्यो, मों लक्षण होणा सीजे, थने रोटियों घणी दे और थने हाको बोई करे कोनी, थारो आप जाणो ध्यान घणो ही राखे, थूं म्हारे बेटे ने छोड़न जावे? के मैं तो रूं कोनी। केड़ो हुगलो नाम दरायो। बा उठूं रवाने हुई, बेती बेती मन में विचार देखे। आप जाणो, आगे कोई एक लाश लेन मिनख आवे, एन आ लुगाई दौड़ती दौड़ती आवे, एन आदमी ने लेन आवे, एन पूछियो, रे भाई, आप कुण हो, इता भेळा होन कीकर जाओ? के थने दीहे कोनी, आदमी खत्म वेगो ने जको अंतिम गति करने जाऊं, शमशान घाट लेन जाऊं। के और नाम कांई हो? नाम तो अमरो हो, अमरो। अच्छा, अमरो जी नाम हो। उण मन में विचार देख्यो, रे नाम तो अमरो, एन ए तो खत्म वे गया, अमर तो है रिया कोनी। नाम अमरो है तो मरणो नी सहीजे, अमर क्यों नी? एन थोड़ी बहुत आ धके आगे आगे गी ने एक आदमी दौड़तो दौड़तो जावे घोड़े माथे चढ़ियोड़ो। एन आ आडी ऊभी रे लोकी और भाई साहब दौड़ो क्यों? के थूं म्हारे आडू आगी रे, मने जावण दे। क्यों? क्योंकि लारे बार आवे। अरे बार आवे पण आप धके दौड़ो, बार आवे तो हमें लड़ो, नाम कहूँ है? के म्हारो नाम तो सूरो है। अरे वाह रे सूरवीर वाह, नाम तो सूरवीर है, लारे बार आवे ने आगे दौड़ो। अन मन में विचार देख्यो, नोम सूरवीर है, बारां तो यूं डरे, आ कऊं बात है? आ आगे आगे बहती जावे। एन आगे कोई 50-100 गायों, गायों लारे ऊबो ऊबो एक आदमी गायों सरावे, गायों ने हाके, वो फिरे उठे। कहो, भाई साहब, नाम कऊं है? म्हारो नाम तो धन्नो है। ओ धन्नो, जणो तो थे तो भाई धन जी, थोरे कने तो गायों ही घणी है, धन ही घणो ही है थोरे कने तो। के धन म्हारे में केनो, मैं तो गांव री गायों सराऊं। हैं? के गांव री गायों सराऊं। नाम धन जी न गांव री गायों सराऊं। तो नाम कम वे, नाम दिरा दियो माई थे, पण गायों तो गांव री सराऊं। आ मन में विचार आयो कि नाम में है तो कईं कोनी। आ थाक अन आगे कोई आप जाणो तळाव हो, तळाव रे किनारे जार बैठी। एक स्त्री बैठी बैठी कपड़ा धोवे। के बाई जी, नाम कऊं है? म्हारो नाम लक्ष्मी है। तो कपड़ा धो किणा? के कपड़ा किणा धो कऊं? म्हारो तो धंधो आप कपड़ा धोणो ही है। मैं तो अठे थे दो तो थोरा ही कपड़ा धो दूं, म्हारो तो धंधो हो। और अने विचार आयो, नाम रे मों तो कईं नी राख्यो। एन उठूं आ पासी वळी, पासी वळती मन रे मों विचार कियो के अमरां तो मरता देख्या, अमरां तो मरता देख्या, दौड़ता देख्या सूरा। धन्ना धैन पराई सारे, लक्ष्मी धोवे पूरा। और आगे से पीछे भला, नाम भला लटू रा। आपणे तो लटूरो जी ठीक है, नाम में कईं घाल्यो है, नाम भलो ही केड़ो ही हो। आपणे लटूरो जी रेडी है। आ पासी आन आपरे पति ने कहे, म्हारी हुई गलती। ए नाम रे मों कईं नी है, मों गुण होणा चाहिए। नाम तो घणो ही उणो विश्वास हो, पण विश्वास ही बहुत बड़ो धोखो हो। विश्वास एक विश्वासघात हो। अब माँ री सब उम्मीदों आपरे बेटे रे प्रति वे खत्म हो गई। एन वा माँ बीमार पड़ी और बेटे रा एड़ा आखर सुणने हूँ उण माँ ने आप जाणो इतनी ठेस पहुंची, वा 6 महीना जी कोनी, 6 महीना रे बाद रे मों वा बूढ़ी माँ खत्म हो गई। अब प्रभाकर जिणे कने जमीन नी, जागीरी नी, बिल्कुल वो अकेलो। उणरा पिताजी पहला ही खत्म हो गया, माँ छोटे री गी परी, दूसरी माँ लाई वा ई गी परी, एक भाई हो, उणे वास्ते सब कुछ लुटा दियो, उणे नौकरी लगावण में सब कुछ प्रयत्न कियो, प्रयास कियो, मगर एक दिन वो भाई ही उणे छोड़ गयो। अब अण प्रभाकर मन में विचार देख्यो, हमें तो अवस्था ही आपणी खासी हो गई, जमीन जागीरी कने है नी, धंधो आपणो कईं वे नी, खेती बाड़ी रो काम कियो, रुपया टका कने है नी। अब बुढ़ापे रे मों हमें जाऊं कठे? प्रभाकर आप जाणो दूसरे गांव रे मों गयो, आगे कोई बड़ो गांव हो, गांव रे मों एक वृद्ध आश्रम हो, जठे जिणे माइतों रे औलाद सेवा नी करे, उण माइतों ने उठे दाखिल करावे, और कोई अनाथ जिणे माँ बाप नी वे, तो उण टाबरों ने उठे वृद्धाश्रम में छोड़े। एड़ो है जको अनाथ आश्रम रे मों जान प्रभाकर ऊभो रियो। गयो तो परो, लेकिन दिन रात प्रभाकर मन रे मों विचार करे, हे भगवान, थे मने धोखो दियो। अरे, मैं भी अगर उण अवस्था रे मों परणायो होतो, मैं भी ये जो ब्याव शादी करी होती, म्हारो घर मर जातो। लेकिन एक भाई रे वास्ते मैं म्हारी जिंदगी पूरी खराब कर दी, उण भाई है जो म्हारी पासे सार दीनी। प्रभाकर उण आपरी जिंदगी रे बारे में सोच सोच विचार करे। एक दिन उण अनाथ आश्रम रो एक कोई मालिक रो लड़को आयो और वो लड़को आर प्रभाकर ने बैठा देख ने कह्यो, आप दुखी क्यों हो? के दुखी होणे रो तो मैं आपने कईं कहूँ, आपरी पूरी कहानी बताई उण समय रे मों। उण जो अनाथ आश्रम रो मालिक हो, उण लड़को हो, वो आन पग झाल दिया। कह्यो, म्हारे पिताजी आप जाणो पिछली साल ही गया परा, और म्हारी माता तो मने नैने ने छोड़न गई, और अनाथ आश्रम म्हारे पिताजी चलावता ओ मैं चलाऊं। म्हारे जरूरत है पिताजी री, एन आपरे जरूरत है बेटे री, तो आपरे वो म्हारे हाथे सेवा मैं करूं आपरी। म्हारे पिता केवण ने कुण ही नी है, और आपने मैं पिता मानूं, आप म्हारे घरे आलो और म्हारे मकान में थे रेवो। प्रभाकर ने आज एक बेटो मिल गयो। प्रभाकर री उम्र घणी ही, अवस्था बूढ़ी होगी, समय काफी बीत गयो, और आपरे उणे जको बेटे रे हाथे हाथे जको अनाथ आश्रम रो मालिक हो, उणरो लड़को हो, आज उणी लड़के ने आपरो लड़को करन अपनायो। कण? प्रभाकर। अब प्रभाकर आपरे उठे रेवे, एन आपरे लड़के ने उणे ही परणायो पोतायो। एन आज अब प्रभाकर रे माथे एक और बहुत बड़ी जवाबदारी आ गई, क्योंकि अनाथ आश्रम रो जको छोटो मालिक हो और उणरो नाम हो रोहित, वो रोहित आज बच्चे रूप में प्रभाकर रे घरे रेवे। वो घर प्रभाकर ने दे दियो कि आप म्हारा पिताजी हो, मैं आपरो बेटो हूं और आप अनाथ आश्रम चला। अब यूं करते करते आपरे बेटे ने प्रभाकर परणायो, पोंतायो, एन छोटो मोटो काम काज वे तो बाजार रे मों प्रभाकर खुद जाया करे। एक समय री बात, प्रभाकर बाजार रे मों कोई चीज सामान लेवण वास्ते जावे। एन प्रभाकर आप जाणो आपरी सामग्री खरीदे, एन लारूं कोई आवाज आई कि भगवान रे नाम माथे 10-20 रुपया देवो। आवाज आई, प्रभाकर यूं लारे कोने जोवे तो वा बोली, प्रभाकर ने लागो म्हारे कोई हुणियोड़ी है दी बोली लागे। जान जोवे तो उण प्रभाकर रो छोटो भाई, कुण? वो विश्वास, आज वो भिखारी बण्योड़ो। आपरे भाई ने देखन कह्यो, रे भाई, थारी आ हालत, आ दयनीय हालत थारी कीकर हुई? एन कह्यो, आप म्हारा भाई प्रभाकर हो? हाँ, मैं थारो ही भाई हूँ, आज मैं थारो भाई हूँ। पहला तो थारो भाई हो कोनी, थे तो रिश्ता नाता तोड़ दिया, पण थारी आ हालत कीकर हुई बताओ। कह्यो, खाणो खादे ने कई 10 दिन हुआ। मोटे घर री लड़की ही, ब्याव तो उणरे हाथे कर दियो, पण थोड़ा दिनों बाद रे मों म्हारे उणने जमियो कोनी। एन उणरा लड़का बड़ा होया, मने धक्का ठोक बाहर निकाल दियो। मैं घर घर रो भटकतो भिखारी बण गयो। म्हारो कोई धणी नी है भाई। अब तो मैं आपने मुंडो दिखावा जेड़ो कोनी, मैं तो आपरे हाथे बहुत ही बुरो बर्ताव कियो, धन माया रो अभिमान कियो, आकाश रे मों उड़ने रो प्रयास कियो, लेकिन जका ज्यादा उड़िया है, वे जिता ही जमी रे मों नीचे गड़िया है। ए भाई, मने माफ करो, मैं आप कनूं माफी मांगूं। अब वो एक भिखारी ने प्रभाकर रे पगों में पड़ते देख, प्रभाकर रे वो बेटो रोहित, आन कह्यो, पिताजी, आपरे पगों में पड़े कुण है? कह्यो, कुण ही नहीं है, म्हारो छोटो भाई है, नाम विश्वास है। मैं आपने कहानी हुणाई विश्वास री, वही वो विश्वास है, लेकिन आज वो दर दर रो भटकतो भिखारी बण्यो। एन इणी जो संतान ही, वा संतान इने आज बिल्कुल सुख नहीं देवे। वा संतान धक्का ठोकन बारे काढ़ दियो, दर दर री ठोकरों खावण वास्ते छोड़ दियो। इण भाई रे कारण मैं म्हारी पूरी जिंदगी बर्बाद करी। इण भाई मने तो नहीं जाण्यो, लेकिन मैं इण भाई ने अब सहायता करूं। रोहित कह्यो, पिताजी, आप म्हारे पिताजी हो और आपरा छोटा भाई है तो म्हारे काको सा है, उणने है जको अपणे घरे ले लो। उण समय रे मों प्रभाकर कह्यो, विश्वास देख, म्हारो तू छोटो भाई है, मैं ब्याव शादी नी करी, लेकिन थारे संतान, थारी औलाद तो थने भेळो नी राख्यो, पण मने एक पिता मानण वाली औलाद संतान आज थारी सेवा करने तैयार है। विश्वास रो सर नीचो झुक्यो और आपरे भाई प्रभाकर रे हाथे हाथे वो रोहित रे घरे रेवण ढूको। उण विश्वास री बहुत ही अच्छी सेवा करे और वो जको आराम रेवे, खाया पिया राज किया। दोस्तों, आप जाणो हमेशा कने पैसो हो जावे, पढ़ाई लिखाई और धन संपत्ति कुछ भी आ जावे, लेकिन हमेशा अपणों रे हाथे जुड़ियोड़ो रहणो। अपणा आप जाणो मारे है पण मारण नहीं दे, बीजे ने नहीं मारण दे। और हमेशा अपणों रे हाथे जुड़ियोड़ो रहणो, रिश्ता नाता रो कदर करणी और उणने ठुकरावणा नी, क्योंकि आप जाणो अंत कितो खोटो आवे इण बात री पहला किने ठा नी पड़े। तो हमेशा पांव जमी रे माथे राखणा, एन अहंकार में कदेई फैसलो नी करणो, घमंड में कदेई फैसलो नी करणो। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी, वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। बस दोस्तों, आज आपने बात सुणावां एक ब्राह्मण देवता और एक राजा री। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा आप ऑल माथे सेट कर दीजो। तो दोस्तों, इण संसार रे मों कई मिनख केवे कि भाई भगवान म्हारो साथ बिल्कुल दे आप कोनी। आ तो काम करो तो हमो, पर पड़ जावे ऊंधो। यानी भगवान बिल्कुल साथ नहीं देवे। और कई कई मिनख केवे भगवान तो हाथ रा हजूर है। भगवान ने याद कर एन जो कोई काम तेवड़ो, कोई भी काम करणो सो, वो तो काम हाथों हाथ हो जावे। तो इण बात ने आप पहला पूरी श्रवण करजो, तो आपने आ बात जरूर समझ में आई कि भगवान किणो साथ दिया करे। एक कोई रावली नगरी ही, रावली नगरी रे मों एक पंडित जी रेवे। तो पंडित जी वेदों रा बहुत अच्छा जानकार, एन आप जाणो बुद्धि रा धनी, भगवान रा भगत। पर पंडित जी रे घर रे मों एक बात री बहुत बड़ी कमी ही। और वा कमी ही, पंडित जी रे घर रे मों कसालो हो, गरीबी ही। अबे उण गरीबी ने देखन पंडिताइन कह्यो, पतिदेव, आप कठे बारे कमावण ने जाओ कोनी, एन कर्म कियो बिनो आप जणो कई मिलणो है कोनी, कई न कई उद्यम करो, जाओ। कह्यो, मैं जाऊं कई जगह? कह्यो, वस्ती रे मों जाओ, और वस्ती रे मों जाओ तो थोरी ओळखाण बढ़ी, एन लोग थोने न्याल कर देई। जाओ तो कई न कई थोने दे ही देई, थोने खाली हाथ कोई नी मिले। पंडित जी कह्यो, मैं तो कदी जिंदगी रे मों वस्ती रे मों गयो नी। अन अब आप कहो तो म्हारे वास्ते यूं करो, तैयारियों करो, मैं जाऊं वस्ती रे मों जो टाइम भी लाग सके, एक दिन टाइम लाग सके, 2 दिन टाइम लाग सके, पासो आऊं, क्योंकि ऐंदी भौ में जाऊं, मैं तो कदी वस्ती रे मों गयो नी, नी वस्ती रे मों मने कोई ओळखे। तो मैं जाऊं आज थोरे कहणे, म्हारे जको यूं करो, आप सूरमे रा लाडू बणा दो, हाथे कोई ओलण बीजो घाल दो, मारग रे मों कठे मने भूख लागी नी, जणो मैं म्हारे रोटी जीम लेऊं। तो पंडिताइन आपरे पति देव रे वास्ते सूरमो बणायो, सूरमो बणान, सूरमे रा लाडू बणान टिफिन घाल दियो। और कोई ओलण हो, वो भी हाथे जको थैले रे मों घाल दियो। कह्यो, पतिदेव जाओ, एन जाओ तो खाली हाथ नी आओ, वाकई में थे अच्छो धंधो कर आओ। अब पंडित जी उठूं रवाना होया, भगवान रे भरोसे ले भगवत रो नाम, रावली नगरी निकलिया बारे। एन बेवता, बेवता, बेवता आगे बुआई जावे, अड़ने मातो दन आयो। एन तावड़ो तपे, अण तावड़े रे मों पंडित जी हूँ बेईजे नी, पसीनो पड़े। पंडित जी देख्यो, आपे तो कदी पैदल बुआई नी, अण तावड़े रे मों जाऊं कीकर? इयो करो, तावड़ो तावड़ो आपे आराम कर लो। क्योंकि पंडित जी भगवान रा भी भगत हा और कहे नी, भगवान कहे के जो म्हारे नाम री चर्चा करे और म्हारे मंदिर तक आ जावे तो सदैव उण मिनख रो मैं ध्यान राखूं। पंडित जी भगवान रे मंदिर हेंगों पहला जावता, घर रे मोय भगवान रो मंदिर हो और उण मंदिर आगे जान आप जणो हाथ जोड़ भगवान नूं प्रार्थना करता, प्रभु आज रो दिन म्हारे बहुत ही अच्छी तरह बीतनो चाहिए। पंडित जी आपरे कने खड़ियो हो जको हरांतियो परो दे सोई गया। हरांतियो दे पंडित जी खड़ियो हूता, हूतो हूतो नींद आई। महादेव जी पार्वती जी मरतू लोक रे मों भ्रमण करता करता उठी वे निकल ढूका। पार्वती जी महादेव जी ने पूछ्यो, ए सूता जका कुण है? महादेव जी कह्यो, ए म्हारा भगत है और पंडित जी है। तो आपरा भगत है न अठे तावड़े रे मों, ए जको सुनसान जंगल रे मों आया कठूं न अठे हूता एकला, वांरो एक कारण कांई? तो महादेव जी कह्यो, भाई, ये तो कमावण वास्ते जावे, धंधे वास्ते जावे, पण ओने कऊं ठा आगे धंधो होई के नी होई। तो देवी कह्यो, डोकरा, आपरा भगत है न आगे धंधो होई के नी होई, आ कीकर हो सके? आपरा भगत है जणो धंधो अने मिलणो चाहिए। कह्यो, मने दिखे इने धंधो कठे मिले नी। तो पार्वती जी कह्यो, तो धंधो नी मिले तो आपरो भगत है तो इने कईं न कईं दो। कह्यो, पार्वती जी, मरतू लोक है, कई सुखिया है, कई दुखिया है, मैं कांई दूं? कह्यो, कईं न कईं तो दो। तो महादेव जी कहूं कीनो, उणे कने वे सूरमे रा लाडू हा नी, सूरमे रा लाडू हा, वे तो उठूं आप जणो उणमूं महादेव जी पार्वती जी ले लिया। एन उणी जगह महादेव जी आपरे कनूं ले परान चार लाडू उण हागी थैली रे मों घाल दिया। हागे थैली में लाडू परा घाल पंडित जी तो आपरे नींद में सूता, एन डोकरो शिव पार्वती उठूं रवाना हो गया। वे भगत रे घर रा लाडू हा, पंडिताइन रे बणावड़ा हा, महादेव पार्वती बड़े आराम भोग लगायो, जीम्या। बहुत ही अच्छा स्वादिष्ट लाडू हा। उण पत्नी आपरे पति देव रे वास्ते बे लाडू बणाया। अबे महादेव जी और पार्वती जी ए तो रवाने वे गया उठने मृत्यु लोक में भ्रमण करने वास्ते। एन घंटे भर हूँ पंडित जी जागा न मन में विचार होयो, थोड़ो पानी पी लो, क्योंकि एनर्जी खत्म होगी, थकान महसूस हुए, उबायो आवे। पंडित जी वो पानी बीजो पीनो अन थोड़ी सी भूख यूं लागण ढूकी। हमें आगे जावण रो मन ही नी करे। पंडित जी रे पग पासा पड़े, हमें दन री बदाणी टाइम होण ढूकी, अंडेरो पोर होयो है। आगे एंदी बां में जाओ, कठे रात रुको, थोड़ी रोटी तो जीम लो, भूख लागी है। पंडित जी रोटी जीमण रो वो खड़ियो खोलियो, एन खड़िये रे मो एक वो झबलो। एन उण झबले रे मो आप जाणो स्यार लाडू और वे ही मिठाई रा। स्यार लाडू मिठाई रा देख्या। पंडित जी मन में विचार देख्यो, हवार रो तो पंडिताई तो सूरमो बणावे ही। सूरमे रा लाडू होणा सइजे, एन मो मिठाई रा लाडू कठो आया? पण हो सके आपोने कोई जजमानो मिठाई पुगाई वे या घरे ही बणाया वे, आपोने ठा नी वे, आपण वास्ते ए लाडू घाल्या वेला। पण आप लाडू जीमो देखो नी। अने लाडू देख्या, पंडित जी री भूख और बढ़ी, बेवड़ी न तेवड़ी होगी भूख। पंडित जी वो एक लाडू लेन आप जाणो दो ग्रास रे मांय पूरो लाडू जीम गया। जेड़े मो जोवे के स्यार लाडू भळे पड़्या, एक लाडू भळे मो लियो, वो जीम्या न के भळे स्यार लाडू पड़्या। पंडित जी देखियो रे, ओ केड़ो चमत्कार, लाडू में दो तीन तो मूं जीम गयो, तो ही बे स्यार लाडू तो पड़्या आज ही दिए। मूं जीमे ज्यों लाडू तो बे हागे हागे रे, उणमें एक लाडू न तो कम वे न ज्यादा वे, एनो कांई कारण? पंडित जी विचार करता गया, आप जाणो भूखा खासा जको 12-13 लाडू जीम गया। पंडित जी थोड़ा शरीर में ही हो हट्टा कट्टा, 12-13 लाडू खाधा, पण मो तो अजे ही स्यार लाडू पड़्या। पंडित जी देख्यो, भगवान तूठवान तो हो गया। एन महादेव जी राजी हुआ है, भगवान आपणे भेळा है। अने भगवान ने याद करन पंडित जी रवाना हुआ। वने ठा हो भगवान आपणे भेळा है ना, हमें आपणे आगे जाणो है। हमें आपणे आगे जाणो है, कठे ही नी जावणो। आपे हालो पासा घरे। क्योंकि आपणे भगवान अठे मिल्या, आपणे रोटी जिंदगी भर नी खूटे जणो भळे कहूँ सीजे, रोटी मिल जावे तो सब कुछ है। और पेट रे कारण ही तो सब करो। पेट के कारण पांव पचारत, पेट के कारण खोवत लाजा। पेट के कारण पांव पचारत, पेट के कारण खोवत लाजा। और पेट के कारण नासत गावत, पेट के कारण बजावत बाजा। और सब पेट रे कारण ही तो करणो पड़े। एन आप जाणो आज आपणे जिंदगी री रोटी मिल गई, हमें आपे अठूं पासा हालो परा। एन सदैव आपणे जको हमें भगवान री भक्ति रे मो जागता रहो। अरे मुसाफिर जागते रहना, नगर में चोर फिरते हैं। संभालो माल अपने को बांध कर धर सिनारने पर, जरा सी नींद गफलत में झपट गठरी उठाते हैं। कपट का है ये चलना सभी व्यापार दिन राती, दिखाकर मूरत सुंदर जाल में वो फंसाते हैं। कभी किसी का नहीं करना भरोसा, इस जग का दिल में लगाकर प्रीत मतलब से फिर दूसरी पल में हटाते हैं। ठिकाना है नहीं कायम किसी का इस संसार में, वो ब्रह्मानंद दिन दिन में सलके जाते हैं। मुसाफिर जागते रहना, नगर में चोर फिरते हैं। अब पंडित जी सीधा आपरे घरे गया। एन पंडिताइन केवण ढूकी, मने ठा है थों कठे ही धंधो नी वे। हवार रो थोने घरूं मेल्या है, होंज होई कोनी, उणूं पहला थे पासा आया रा। थोने मैं अच्छा चूरमे रा लाडू बणा दिया, एन मैं थोने कह्यो 2-4 दिन फिरन आओ, वस्ती रे मो जान आओ। 2 रुपया थोने गयो ने हाथ आई। एन थे यूं गया ने यूं पासा आया तो थे कऊं कमायो, मने को तो खरी, तो पछे घरे बैठा रो, थों नी कमाईजे तो। एन पंडित जी मन रे मो बहुत बड़ा राजी। पंडिताई ने कह्यो, तू होस मत कर गेली, सोच क्यों करे? अरे भगवान आपणे माथे कृपा बणाई है। देख, देखोनी मारे कने वो एक झबलो है, एन झबले रे मोय लाडू है। देख, थे सूरमे रा घाल्या, सूरमे रा लाडू, ए जको आप जणो मिठाई रा लाडू बण गया। और ए लाडू खूटे ही नी। मैं इणे में कितना ही लाडू खा लिया, 12-13 तो मैं उठे ही जीम गयो। बे तो मार्ग में और भी मैं कई खाधा, फिर भी बे लाडू तो बीते ही नी। ए लाडू तो इता रा इता पड़्या। देख, आपणे जिंदगी री रोटी मिल गई, भळे आपणे कांई सहीजे। हवारो आप तो आ ई तो बात कहता कि मैं भूख मरूं थोरे लारे आन, मैं तने भूख नी मारूं। होस मत कर, न तो आप ही भूखो मरो, नी आपणे घरे कोई साधु स्वामी आवड़ो भूखो जावे। आप जाणो कहे कि साईं इतना दीजिए, साईं इतना दीजिए, जामें कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, मेरे साधु न भूखा जाए। ए भगवान, इतो मने देतो रेजे, मैं भूखो नी रहूं, मारे घरे आवड़ो मेहमान कोई भूखो नी जाणो सहीजे। तो इतो भगवान दे दियो, भळे कांई सहीजे। पंडिताइन बहुत बड़ी खुश हुई। आ पति पत्नी आराम ऊं रेवे, घर में कोई कीं तकलीफ नी। घरे मेहमान आवे, उणने अच्छी तरह अच्छो अच्छो भोजन जिमान मेले। अड़ोस में पड़ोस में मिनख मन रे मों विचार करण ढूका। काले हवारो तो पंडित जी बहुत बड़ा गरीब हा, जावता तो सारी मनवार को करता नी। एन आज पंडित जी रे घरे जावां, पंडित जी रोटी जिमान मेले। और मिनख होकीजे के भाई पंडित जी रे घरे जावां, आपे रोटी नी जीमणो, एन आपां ने पाप लागे, हमें हाथों देणो सहीजे, पण वारे घरूं लेणो नी सहीजे। फिर भी पंडित जी आप जाणो आवे जकने तो रोटी जिमान मेले। अब यूं करते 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 1 महीना बीतो, 2 महीना बीता, 3 महीना बीता। एन गांव रे मों पंडित जी री सरसा एड़ी होवण ढूकी, राजा हूँ ज्यादा गांव रे मों पंडित जी री सरसा होवण ढूकी। पंडित जी री बहुत ही ज्यादा सरसा होवण ढूकी, अठीने वा सरसा ठेठ राजा तक पूगी। राजा तक बा सरसा पूगी। राजा मन में विचार देखियो, अपणे गांव रे मों पंडित जी ने घरे आवोड़े ने भूखो नी जावण दे। एन वे तो गांव रा मिनख है, पंडित जी री जय जयकार करे, एड़ो पंडित जी कने है कऊं, पतो लगाओ। राजा रा आदमी गया वाले, बोले जान पंडित जी ने पूछ्यो कणी। पंडित जी तो भाई रहस्य बता दियो। पंडित जी ने इण बात रो कोई बहम हो कोनी, कोई छोरी तो कठी कियोड़ी ही कोनी। कह्यो भाई, रहस्य मैं आपने बता दूं, मैं कोई धंधे जावे और मैं हूं भगवान शिव रो भगत। एन भगवान शिव री मारे माथे मेहरबानी हुई, मारे कने अक्षय झोली है। और इण झोली रे मांऊं मैं कितो ही भोजन निकालूं तो भोजन नी खूटे। एन कितो ही भले ही जीम जावे, धापो धाप जीमे, पण वारे वास्ते वो भोजन कदी खूटे ही नी। वे हुण परान राजा ने बात करी, राजा सीधा ब्राह्मण देवता ने आपरे दरबार में बुलाया और दरबार में बुलान कह्यो, ब्राह्मण देवता, वा झोली है जकी मने देणी पड़ी। पंडित जी कह्यो, महाराज, मारी झोली एन मने महादेव जी दीनी, मैं बा झोली आपने क्यों दूं? के पंडित जी, मैं राजा हूं ना, झोली मने देणी पड़ी, थे इण झोली ने कऊं करो? थोरे कने झोली तो बाई राखो जको कठी वस्ती होरी जको, आ जकी अन्न पैदा करे जकी झोली मने देणी पड़ी। पंडित जी नटिया, राजा जबरदस्ती पंडित जी कनूं झोली ले ली। अब पंडित जी बहुत बड़ा निराश होया, मन रे मों विचार देखियो, झोली दीनी भगवान, आ झोली तो राजा ले ली जबरदस्ती, अब कई करो? तो पंडित जी रे घरूं हा वो कह्यो, आप होस नी करणो, थे यूं करो, जाओ, जके रस्ते उण दिन गया, उण रस्ते आज जाओ परा। एन भगवान तो भले ही घणी दे, दे क्यों कोनी। वाह भाई, पंडित जी आपरे घरों सूरमो बणान सूरमे रा लाडू ले लिया, आपरो खड़ियो ले लियो, झोली ले ली, ले परा उण हागे ही गोपाल डोंडी पड़ गया। अब बेवतो, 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 बेवतो। अड़ने तो माथे तावड़ो तपण ढूको, हगड़ो जोरदार, परेशान होया, पसीने हूँ झमाझोळ होया। काया हो उणी वृक्ष रे नीचे जान हुई गया। हुता हुता भगवान शिव ने याद करे, प्रभु, मने थोरे माथे तो पूरो भरोसो है। अगर जिणने भरोसो नी वे, तो वो आप जाणो छीना झपटी करे, चोरी करे, एन दूसरे रे मुंडे आगू खोसी। मने तो थोरे माथे भरोसो है, मैं दूजे रे मुंडे आगू खोसणो मारी आदत नी है, मैं तो आपरे कने मांगू, एन आप है जो मने भळ देवो। यूं करन यूं विचार करते करते पंडित जी तो हुई गया। भगवान शिव ने ठा पड़्यो रे, इणी झोली जकी राजा ले ली। अब झोली ले ली ना, हमें घड़ी घड़ी झोली तो दईजे कोनी। अब एड़ो है जको वस्तु दो, जिण वस्तु रे सहारे ए पंडित जी राजा रे कनूं आपरी झोली पासी प्राप्त कर सके। एड़ी कोई चीज वस्तु दो। महादेव जी आया, एन पहल के बाद झोली दीनी, जेड़ी री जेड़ी झोली ही, और मों स्यार लाडू मेल महादेव जी तो गया परा। अब पहल के तो लाडू हा, जका लाडू हा मिठाई रा, और हमके जका मों लाडू हा, वे लाडू हा भाटा, गोल गोल ए माथे जको इयो हुइयो वे जो माथे नुका लागोड़ा एड़ा भाटा। झोली रे मों घालन गया परा। अड़ने पंडित जी घंटा 2 घंटा जागा, देखे तो महादेव जी तो आया खुद। पर खैर, अपणे में आज तो आगे जाणा ही वे, पण बा पंडित रोटी घाली है, वे लाडू तो जीम लो। जो ही बा लाडू जीमणा रू झोली खोली है, एन उणे मों अक्षय झोली ही, और उण झोली रे मों भाटा मों चार पड़्या, मों यो पंडित जी हाथ घालन ढूका के एक भाटो निकलियो दे पंडित जी रे करम रे मों। जेड़े लार लार दूजोड़ो भाटो निकलण ढूको, पंडित जी वो मुंडो यूं फोर दियो के भाटो है जको बड़ा बड़ बड़ा बड़ भाटा उड़नो झोली रे मूं बाहर निकले। पंडित जी, आप जणो एक बार हाथ घालियो, पाछे बो हाथ यूं इशारो दियो, शांत हो गया। हमज गया कि मूं हाथ घालो जणो हुरू होई, माथे पाछो हाथ देवो जणो बंद होई। जोणे हूं कईं नी वे। पंडित जी जोवे के मों चार भाटा पड़्या। मन में विचार देखियो, पहल के तो भगवान लाडू दिया, अब की बार भगवान भाटा दिया है। ए भाटा क्यों दिया? इणो कईं कारण है। पण दिया तो ही भगवान रा भाई शुक्रगुजार है, देवण वाळो दातार है। भगवान मिठाई दी तो ही स्वीकार है, एन भाटा दिया तो ही स्वीकार है। मिठाई रा 15 लाडू खाधा अठे, एन भाटो एक तो खाधो, बाकी तो मैं इतना तो खाईजे कोनी, भाटा क्यों खाईजे, लागे खारा घणा है। पण पंडित जी तो उण दिन पाछा घरे रवाना, ज्यों ज्यों घरे रवाना हो गया। घरे गया न बा पंडिताणी कह्यो, मने ठा है, आज हजू आया, हजू ही कोई हो। आज तो हमें बात ही छोड़ो, एड़ी चीज लेन आयो हूँ, पण इणो उपयोग कीकर करो? कह्यो, है कीकर, कीकर कहूँ, मुंडो तू सेटी राखजे, एन एक बार मूं हाथ घालूं तो देख तो खरी। यो मुंडो यो हमें यो दूसरी साइड फोर दियो, पति पत्नी एक साइड में ऊभा रिया, एन मूं हाथ घालियो, के मूं भाटा भड़ा भड़ मूं निकल ढूका। एन पाछो है जको हाथ देन मुंडो बोंध्यो। कह्यो, हमके तो ओ माल है। पहल के मिठाई आन हमके भाटा है। एन भड़ा भड़ बाजे भाटों री। कह्यो, पतिदेव, हमके थे बात ने हमजिया कोनी। पहल के आपने अक्षय झोली दीनी, थोरे कनूं राजा खोस दीनी, हमके दीनी है अक्षय झोली, इणे मों भाटों री भड़ा भड़ बाजे। तो भगवान इण कारण दीनी है कि आपरी झोली थे पासी ले सको। हैं? आपरी झोली थे पासी ले सको। राजा ने चुनौती दो, के तो राजा युद्ध कर लो, न के पछे आपरी मारे कनूं झोली लीजे, झोली पासी दो। तो राजा युद्ध करने आवे तो मुंडो वारा हूँ फोर दीजो अणो, एन इशारा दीजो, सो भड़ाभड़ भाटां री बाजती। अब पंडित जी री बात ये लागी। ए पंडित जी जान राजा रे दरबार में खड़ा होया न कह्यो, महाराज, क्या सो? थे मारे कनूं जो झोली, अक्षय झोली बा छीन झपटन ली है, बा झोली मने पासी देणी पड़ी। राजन, मैं कोई झोली रो दुरुपयोग करियो वे, तो आप छीना झपटी कर सको, मैं सदुपयोग करियो। एन थे मारे कनूं खोस लीनी री, बा झोली मने पासी देणी पड़ी। कह्यो, पंडित जी, धन सहीजे जको दे दूं, पण आ झोली पासी दूं कोनी। थारे धन कितो सहीजे, 100 मोहरों, 200 मोहरों, 500 मोहरों, 1000 असरफियों दे दूं, पण झोली मैं आपने पासी दूं कोनी। कह्यो, मने झोली देणी पड़ी, थोरो आधो राज भी देणो पड़ी, दो के नी दो? राजा देख्यो रे, एड़ो को पावर आयो, हमके तो चुनौती दे। राजा बैठा और कह्यो, पंडित जी, चुनौती नी देणी, और घणी चुनौतियों दीनी तो मैं जेल में बंद कर दूंला, मैं राजा हूँ और आप आपरी जगह रेवो। पंडित जी कह्यो, मैं तो मारी जगह हो, पण आप मारे कनूं बा झोली छीनने रो प्रयास कियो, के तो आधो राज झोली पाछी दो, के मारे हाथे युद्ध करने तैयार हो जाओ। इयों के एन पंडित जी आपरे घरे गया। पंडित जी आपरे घरे गया, अन राजा रे तो पगों रे तले जमी खसक गई। आज अपने रावली नगरी रो एक पंडित जो अपने चुनौती देन गयो परो। अब आपरे सैनिकों ने कह्यो, सैनिकों, जाओ उण पंडित जी ने पकड़ लाओ, जेल में बंद कर दो। राजा रो आदेश हो, एक ने हिलो करे न हात उठे। सात आठ राजा रा सैनिक पंडित जी रे घर हमें रवाने होया। एन पंडित जी ने जान कह्यो, पंडित जी, बारे वाला राजा थाने हेलो कियो। कह्यो, भाई, थे थोरा जको माथा क्यों फोड़ाओ, थे थोरे भले पासा जाता रहो। कह्यो, जिनी खावां म्हे बाजरी, उठावां वांरी हाजरी। मैं राजा रो घर रो अनाज खावां, राजा री आज्ञा रो मने पालन करनो पड़ी। हालो मारे भेळा जको थाने राजा रा पेश करो। कह्यो, मने राजा रा पेश करने जरूरत नी है बे, माडी आनाकानी कन ढूका, एक जणो मों बड़ ढूको न बा झोली ले परी मुंडो कीनो बारे हमें। मुंडो हमें परो करन मों एक मों आ इशारो दियो के हाँ, हमें हुरू करो। एन बे भाटा मों निकल ढूका, लागो एक रे, लागो दो रे, अबे भड़ा भड़ बाजे भाटों री ने एक बीजो के भरम रे, हमें नाठों री। दौड़न जाओ तो होरा हो, नी तो नी, एक करम फूट जाई। एन किने माथो फूटो, एन किने कान टूटो, एन किने नाक भागो। एन बे दौड़ता जावे, राजा ने कह्यो, राजा त्राहिमाम, त्राहिमाम, फरियाद, फरियाद। राजा कह रे, कई होयो? के पहल के हूँ हमके कोमड़ो अंजू है। क्यों? पहल के तो झोली आप थे कई कोनी ले ली, हमके तो झोली भाई खतरनाक है। मों भाटा निकले, एन भड़ा भड़ी ज बाजे। ए देखो, देखो नी, किने तो माथा फूट गया, किने कान टूट गया, किने नाक भाग गया, किने हाथ भाग गया। एन मारी तो हालत खराब है, मने तो भले भर्ती कर दो, नमक री थैली लटकान हुणा दो। बहुत तो कही दी। राजा आपरा 20, 30, 50 सैनिक भेज्या, थोड़ी देर भाई दौड़ता दौड़ता पासा आया। राजा, उठे तो हमें बहुत दोरो काम है। वो गढ़ आपां हूं को जीतीजे। राजा कह्यो, साड़ो म्हारी फौज लेन। अब राजा आपरी फौज लेन चढ़िया है, एन पंडित जी रे घर रे माथे हमलो करने वास्ते। बा फौज तैयार करी पंडित जी ने लो कियो, पंडित जी कह्यो, राजन, अठूं पासा जाता और होरा घणा आवो, नी तो पसे फोड़ा पड़ी। एन राजा क्रोधवश तलवार ले नीसा उतरिया, तो झोली रो मुंडो हामे परो कर दियो इशारो। एन में हूं भाटा निकलना हुरू किया, जणो कोई बारूद निकलना हुरू हुया। धड़ाधड़ राजा रे आप जाणो करम में, नाक माथे, मुंडे माथे, राजा रा आदमी अरे उठो फिरिया पासा को दे राजा आपरे दरबार। राजा ने हेठा बैठा मन में विचार देख्यो, आज अपनी आ हार हुई बदे। और है जो ही अठे बैठ गया तो राजपाट पूरो छोड़नो पड़ी, काले पंडित जी आनो अपन बाहर काढ़ दी। अब यूं करो, हाथ जोड़ एन दोते तरणो देन उठे जाओ, पंडित जी कहूं साहब बात चीज पंडित जी ने दे दो। राजा हाथ जोड़ पंडित जी कने गया, पंडित जी, म्हारी गलती हुई, आपरी अक्षय झोली है जो कि मैं आपने पासी दूं। आ तो ई अक्षय झोली री योग्य वे, उणे कने ही रह सके। मैं अण झोली री योग्य हूँ ही नी, तो आ झोली म्हारे कने नी रहे, आ झोली हमें थोरे। कि राजा, इण झोली हूं कईं कोई, आधो राजपाट देणो पड़ी। राजा कह्यो, आधो नी, ओ राजपाट थोने पूरो दूं। पूरो देवण ढूका। पंडित जी मन रे में विचार देख्यो, अब राजपाट तो कईं करो। अपने तो टेम रो हिदो ही कोनी, आज हमें राजा राजपाट धोमे, राजपाट अपने सलावणा कोनी। कह्यो, महाराज, म्हारे राजपाट तो नी सहीजे, पण आ झोली थे सीनी जणो मने इतो काम करनो पड़्यो। ए राजन, मने भगवान रो आशीर्वाद है और भगवान रा हाथ म्हारे साथे है। राजा कहे रे, भगवान री आराधना तो मैं ही करूं, थे करो, पण थोने थोरे सामर्थ्य माथे जितो भरोसो है, मने भगवान माथे उणो ज्यादा कहीं अधिक भरोसो है। इण वास्ते राजा राजपाट तो दियो, पण पंडित जी राजपाट स्वीकार कियो कोनी, एन आपरे नगरी रे मांय हागी जगह बैठ गया। एन पंडित जी रे घर रे मों अब कोई बात री की कमी नी, एन पंडित जी री गांव रे मों जय जयकार होगी। तो दोस्तों, आप जाणो कोई कहवे कि भाई भगवान म्हारो साथ बिल्कुल नी देवे, उणे वास्ते कुछ कर्म करना पड़े और भगवान रे माथे पूरो भरोसो करनो पड़े। जिने विश्वास वे और उणे तो आप जाणो भगवान साथ वे। अब राजा हा, राजा ने भगवान माथे भरोसो हो कोनी, एन सीधा आपरे भगवान रे दिवड़ी वस्तु उण कनूं पहला तो सीनी ना, हमें उणी आदमी रे हामे युद्ध करने गया, जणो वने हार खानी पड़ी। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला, बात अच्छी लागी वेला। अगर वीडियो पसंद आए तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। बस दोस्तों, आज आपने एक सेठ और लखी बणजारे री बात सुणावां। दो ही आपस में धर्म भाई हुआ और इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, ए सब पुराने टाइम री बातों है। बूढ़िया बडेरा ए बातों करता और बूढ़ियों कनूं सुणियोड़ी बात है सा। एक कोई नगरी रे में एक सेठ जी रेवता, तो सेठ जी रेवता, सेठ जी रे गांव रे में अच्छो व्यापार हो, पर सेठ जी रे कोई संतान ही कोनी। सेठ जी रे संतान ही कोनी, व्यापार घणो ही बढ़िया हो। अब दिन भर तो सेठ जी आपरे व्यापार करे, शाम होते आपरे घरे जाता रहे। अब यूं करते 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 कईक दिन वर्तमान बीता है और उण नगरी रे में कोई एक लखी बणजारो आयो। लखी बणजारो आपरे कई हजारों बळदों रे हाथे आपरे व्यापार चलावे, व्यापार करे, बळदों रे माथे माल लद परो, एक गांव दूसरे गांव में सप्लाई करे, ओ काम उण बणजारे रो। अब वो बणजारो उण गांव रे मों आयो, बणजारो फिरतो फिरतो सेठ जी रे घरे आयो। नगर में कोई सेठ साहूकार रो घर पूछ और बणजारो उठे आय गयो। अब बणजारे कने एड़ी कोई सामग्री ही, वा सामग्री सेठ जी खरीदी। सेठ जी रे कने बेचने वास्ते एड़ी कोई सामग्री ही, वा सामग्री उण बणजारे ने दीधी। अब बणजारे रे सेठ रे आपस में दोस्ती हुई और वा दोस्ती दोई भाइयों में बदल गई, दोई धर्म रा भाई वे गया। अब जिण समय रे मों उण नगरी रो कोई आप जाणो शक्कर वे, तो सेठ रे घरे वो बणजारो जरूर आवे। अब सेठ जी रे संतान नहीं, यूं करते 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 सेठ जी ने चिंता लागी। एक टाइम री बात, हेठों रे घरे एक कोई महात्मा आया। महात्मा आया ने महात्मा रे चरण स्पर्श किया, सेठोणी रे आंखों रे आंवू देख्या। महात्मा कह्यो, बेटी, थारे आंखों रे मों आंवू कीकर है? कह्यो, आंसू तो पूंछे कुण, किणी हिम्मत है जको म्हारा आंसू पोंछ सके। महात्मा कह्यो, तकलीफ हुणा दे, मैं थारे आंखों रे मों आंवू नी आवण। अब तकलीफ तो कई हुणाऊं, सोंदणो है कोनी घर में। कह्यो, बस इतीज बात है, जा मैं थारे वास्ते भगवान नूं प्रार्थना करूं, एन भगवान थारे आंखों रा आंवू पूंछ ले। वाह भाई, महात्मा आशीर्वाद दे दियो, वरदान दे दियो। और महात्मा तो आपरे मार्ग गया परा। अठीने उण सेठोणी रे मन रो जको भाव हो, वो भाव चेंज होयो, बदल्यो। पहला तो माया ने भेळी करती, कंजूसाई करती। संत महात्मा कह्यो कि थारे आंखों रा आंसू मैं पोंछूं, जणो उण दिन उण सेठोणी धर्म और पुण्य करणो शुरू कर दियो। घरे कोई बहन बेटी आवे तो उणने उघाड़ी जावण दे नी, और आप जाणो जीवड़ों ने सुगो देवे, कीड़ी नगरो हींसे, कीड़ियों ने आप जाणो सूण देवे। आवे जको सेठोणी रो जीव धर्म रे मों पड़्यो। सेठ जी कह्यो, सेठोणी ओ थे कई मांड्यो, एक धर्म करूं, कमाई ने कई करो, रुपया कमा कमान कोरा भेळा किया न, इन रुपयों माथे और भी तो जीवों रो अधिकार है। खाली अपणो ही अधिकार थोड़ो ही है, एक रुपया ले परान आपे बैठ जाओ, और भी कई जीवों रो इन रुपयों रे माथे अधिकार है, और इन वास्ते मैं धर्म पुण्य करूं। सेठ जी, धर्म पुण्य करणे हूँ अपणो भलो हो जाई और ईश्वर अपने नैनो मोटो ही दे। अब सेठोणी इतो धर्म करणो शुरू कर दियो। आप जाणो धीरे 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 सेठ जी रो धंधो तो ठप होण ढूको, धर्म रे मों विचार बहुत बड़ा होण ढूका। अब सेठ जी रे धंधो बिल्कुल ठप वे गयो, सेठ जी बर्बादी रे लेण माथे आया रा। पर वा सेठोणी है जको आपरो धर्म पुण्य छोड़े नी, वा यूं ही धर्म पुण्य करे। सेठ जी उण सेठोणी ने कह्यो, सेठोणी, कमाई तो हमें कई है नी, एन बिना कमाई अब कई करो, एन कमाई बिनो कई वे नी, और धर्म पुण्य थूं करणो आणो करे नी, एन धर्म पुण्य करते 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 अपणे घर रे मों तो अब कई वस्यो है को नी। वाह भाई, यूं करते करते सेठ जी रे तो बा दुकान बंद होगी। सेठ जी रे बा दुकान बंद हुई, अठीने वो लखी बणजारो आपरे लाखों बळदों रे हाथे उण गांव रे मों आय गयो। एन शाम होते सेठ जी रे घरे आयो। पहला तो सेठ जी रे घर रे मों सब रौनक ठीक ही। हमके बणजारो आयो अन सेठ जी रे घर रे मों रौनक बिल्कुल है ही नी। सेठ जी बिल्कुल मोळा मोळा बैठा, मन में विचार करे, हे भगवान, म्हारो कीकर होई, काले हवार रो म्हारी कहूँ स्थिति ही, एन दान करण ढूको न मैं गरीब कीकर होयो। अब बणजारे सेठ जी ने कह्यो, सेठ जी, कई तकलीफ हुई? कई कोनी। दान पुण्य हुरू कियो, उणने बाद रे मों म्हारे घर रे मों गरीबी आ गई। अच्छा, उण दिन पछे गरीबी आ गई। सेठ जी, होस मत करो, मैं थारो भाई हूँ, और थे दो ही जणा यूं करो, घर री वाड़ सही कर दो, घर रे आडो झोंपो दे दो, एन म्हारे भेळा हाल जाओ। थे म्हारे व्यापार रे मों सहयोग करजो, एन म्हारे भोजाई सा भेळा हाल जावे, एन रोटी बाटी बणा दे थोने, अपणे बुआ जाओ, अपणे धंधो हालबो करी। भले ही धर्म पुण्य करो, एन धर्म पुण्य करणे हूँ अपणे घटे कई कोनी, अगोतर कमाई आडी आई। अब उण लखी बणजारे आपरे धर्म भाई सेठ ने, आपरी भोजाई ने, दोनों ने आपरे हाथे ले लिया। हाथे ले लिया ने बे हाथे बेवतो बेवतो महीनो बीतो, 2 महीना बीता, 3 महीना बीता, 4 महीना बीता, 6 महीना बीता, 12 महीना बीता। 12 महीनों बाद रे मों आप जाणो आगे जको एक बहुत बड़ी भारी नगरी। उण नगरी रा राजा, जको राजा रे हाथे बणजारे री बहुत अच्छी दोस्ती ही। और वे राजा बणजारे रा मित्र हा न, उठे बणजारे गांव बारे ढाळो दे आपरे जको धर्म भाई सेठ जी ने कह्यो, अठे म्हारे अठे रा राजा जका मित्र है, मैं जाऊं राजा हूं मिलणे वास्ते, और थे थोरे अठे ध्यान राखजो। वा ठीक है, कईं कोनी, थे थोरे भले जाओ। अब उण सेठ री जकी वा पत्नी ही नी, उणने कहूं आप जाणो गर्भ रे में बच्चो हो, एन उणी दिन बच्चो जन्मणे री टाइम। बणजारो राजा रे कने जावे, राजा हूं बातचीत करी, हमासार पूछ्या, और हमासार पूछणे रे बाद में बणजारे राजा ने कह्यो, महाराज, हालो कन म्हारे ही उण मार्केट रो निरीक्षण तो करो, देखो तो खरी म्हारी मार्केट केड़ी है। और कह्यो, भाई साहब, मैं म्हारे घोड़ो लेन आऊं और थे थोरे भले ही जाओ। बणजारो आपरे उण मेळे रे मों आयो और आपरे थोड़ी जेज अड़ने चौकसी राखी, चौकसी राख बणजारो तो आपरे हुई गयो। अड़ने राजा रात रा घोड़ो लेन आवे। राजा रात रा घोड़ो लेन आवे, बणजारे री बात सब मेळो देख्यो, बाळत देखी, राजा देख्यो, अरे वाकई में बहुत बड़ो व्यापारी है भाई तो। इण कने तो हर चीज मिले, पण माथे रात है, आपणे तो फिर गया, हमें हालो परा पासा। राजा यूं पासा रवाने होण ढूका न हमें एक कोई स्त्री आवे। स्त्री आवे, राजा रे कने होन बा निकलण ढूकी न राजा कह्यो, देवी रुको। राजा आपरे घोड़े हूं नीसा उतरिया, कह्यो, देवी आप कुण हो? कह्यो, मैं विधाता हूं। विधाता? कह्यो, हां सा, मैं विधाता हूं। और राजा हाथ जोड़ प्रणाम किया, हे विधाता मां, आप इण मृत्यु लोक में आज अठे मने भला दर्शन दिया। के दर्शन तो दिया, पर मने हमें जावण दो, म्हारे थोड़ो लेट वे, मोड़ो वे। हे विधाता मां जी, आपरे मोड़ो वे न आप जाओ ही दूर। मैं ही एक कोई काम काज हूं जाऊं। म्हारो काम काज ओ है, बणजारे रे आप जाणो एक मुनीम है सेठ, और सेठ जी रे पत्नी रे आज एक बच्चे जन्म लियो है। एन सेठ जी रे घरे स्वांदणो होयो है कई सालों। मैं जाऊं उठे उण सेठ जी रे लड़के रा अंट लिखणे वास्ते, लेख लिखणे वास्ते। तो राजा ऊभा रे न कह्यो, हे विधाता मां जी, आप तो हरेक रा लेख लिखो, पर मने एक बात बतावणी पड़ी, इण बणजारे रे मुनीम सेठ है, सेठ रे लड़के रा लेख कांई लिखो, मने बताओ तो खरी। कह्यो, महाराज, पहला तो मैं लेख लिखन आऊं, पसे मैं आपने जरूर बताऊं कि मैं लेख किण जगह लिखिया अन किण हाथे लिखिया। पहला मने जावण दो। तो राजा कह्यो, मैं ऊभो रहूं। भले ही ऊभा रहो, मैं आपने जवाब देन पसे अठूं जाऊं। राजा आपरे घोड़े रे कने ऊभा रिया, विधाता गई, लेख लेकन पासी रवाने होण ढूकी। राजा आडा फरिया। कह्यो, मां जी, अब तो बता दो, उणरा लेख केड़ा लिख्या? कह्यो, महाराज, उणरा लेख बहुत ही बढ़िया लिख्या, पण राजा पूछणे में सार है कोनी। लेख मिनख ने किणी ठा नी होणो चाहिए। प्रकृति रे जको काम करणो है, जको अपने आप मते हूं सोवे तो। पर किणी लेख किणी न तो पूछणा, न है जको जाणने रो प्रयास करणो। पर राजा मान्या कोनी। राजा कह्यो, लेख तो मने कहवणा पड़ी, चाहे कुछ भी हो जावे, मैं उण लेखों ने सुणना चाहूं। अब राजा हठ करी, विधाता मां जी कह्यो, देखो, उण सेठ रे लड़के रा लेख लिख्या है, आपरे एक राजकुमारी होई, उण राजकुमारी रे हाथे। सेठ रे लड़के रो ब्याव आपरी राजकुमारी हाथे हुई। हैं? आपरी राजकुमारी हाथे। हे विधाता मां जी, म्हारे न उण सेठ रे तो ओळखाणी कोनी। मैं उण सेठ ने देख्यो नी, मैं उण सेठ ने जाणूं नी, और मने वो जाणे नी, और मैं कोई पूछणे रो गुनो कर लियो, जो मैं पहला आडो फरियो न आप लेख म्हारे लड़की रे हाथे लिख दिया। आ कहूं बात है? उण समय रे मों विधाता मां जी कह्यो, राजन, लेख लिखणा किणी हाथ री बात है कोनी। मैं जोण किणी हाथे लेख लिखणा चाहूं, जके हूं मैं लेख लिखीजे कोनी। म्हारे तो आप जाणो ब्रह्मा जी रे उठूं सिट्ठी आवे, अन वे मैं तो आंख्यों बंद करन बैठ जाऊं, ब्रह्मा जी कह ज्यों मैं तो लेख उणा लिख दूं, मैं तो माध्यम हूं, पर लिखणा तो म्हारे हाथ है, लिखावणा म्हारे हाथ है को। मने कह उठे मैं तो दस्तखत कर देऊं, मैं तो खाली माध्यम हूं। अब राजा मन में देख्यो, रे म्हारी राजकुमारी जन्म ले, म्हारी राजकुमारी रे हाथे सेठ रे लड़के रो ब्याह होतो वे तो मैं सेठ रे लड़के ने मार दूं, बीजो तो कांई करूं। राजा चारेक पांवडा घोड़ो बणजारे री पोट में खड़्यो, पछे विचार कियो, मारणे हूं तो जीव हत्या आपां ने लाग दे। आपे यूं करो, इने मरवा दो तो जरूर आपणे माथे भार थोड़ो कम रहे। वाह भाई, अठीने राजा आपरे दरबार में गया, सुबह दन उगते ही आपरे कोई हाली बालदियों ने भेज्या। भेज बणजारे जो सेठ हो नी, बणजारे रो सेठ हो, उण सेठ ने बुलायो, जो धर्म भाई हो, उणने बुलायो। उणने बुलायो, राजा बहुत अच्छो स्वागत कियो। ए स्वागत कर सेठ ने ठा नी कि म्हारे बेटे रो लेख कठे लिखोड़ो। राजा कह्यो, सेठ जी, आपरे राते एक लड़के जन्म लियो? के हाँ महाराज, लड़के तो जन्म लियो, पण आपने कांई ठा? के मने पतो है, पर बोलो, रुपया किता लेवो? जित्ता रुपया धन संपत्ति सहीजे, इत्ता रुपया धन संपत्ति म्हारे कनूं ले लो, अन वो लड़को मने दे दो, म्हारे सहीजे। अब सेठ जी कह्यो, राजन, मैं तो आंखों फूटते हमें देख्यो है, और लड़को देन मैं थोरे कनूं रुपया लेऊं, मैं कहूं कालो, लड़को म्हारे बेचणो। राजा कह्यो, थे लड़को ने बेचो तो कोनी, पण मैं रुपया दूं खुशी हूं, खुशी हूं मैं आपने रुपया दूं, वे रुपया अगर थे स्वीकार नी करो, वे रुपया अगर थे स्वीकार नी कीना तो आपरे लड़के ने तो मैं छोड़ूं। चाहे कुछ भी हो जाई तो मैं आपरे लड़के ने आप जणो खरीद लेऊं, जबरदस्ती मैं ले लेऊं। सेठ जी आपरे पत्नी ने बात करी, कह्यो, भाई राजा माडी लेता वे तो यूं करो, आप जको लड़के ने दे दो। अब लड़के ने बे तो ही ले ही रो न रुपया पण दे कोनी, तो रुपया दे, आपणे तो रुपयों री हमें पूरी जरूरत है। अब मिनख ने गरीबी है नी, वा गरीबी कठे ले जान खड़ा कर दे, इण बात रो कोई पतो नी। सेठ जी आपरे गरीबी रे कारणे अन गरीबी रे खातिर उण लड़के ने जो राजा ने दे दियो। राजा बदले रे मों 100 मोहर दीनी। 100 मोहर सेठ जी ने दे दी। बणजारे ने इण बात रो बिल्कुल कीं पतो नी। बणजारो इण बात रो अणजाण। राजा उण सेठ रे लड़के ने खरीद लियो। अब अठीने बणजारे री पोट रवाने होण ढूकी। सेठ कह्यो बणजारे ने के सेठ, आपरे जो बणजारे ने कह्यो, भाई साहब, 12 एक महीना हो गया, मैं ही थारे हाथे रहूं। हमें जो मैं तो म्हारे गांव जाऊं, मैं जाऊं म्हारे घरे। मैं धंधो घणो ही कियो, क्यों हमें 100 मोहर जेब रे मोई, सेठ जी रे देखियो गांव में जान व्यापार करो। कि मैं आपरे हाथे रियो जणे ईमानदारी हूं धंधो कियो, नी तो मैं थाने दुख दियो, नी थारे आदमी ने दुख दियो। अब मैं चाऊं, मैं म्हारे गांव जाऊं। बणजारा कह्यो, महीने भर रो भळे रो। ना, ना, हमें महीने भर रो को रो, यूं कर सेठ सेठोड़ी दो बे रवाने हो गया। अब बणजारे री बाळद तो आपरे आगे रवाने होगी, सेठ सेठोणी आपरे गांव में रवाने हो गया। अठीने राजा आपरे उण हाली बाळदियों ने कह्यो, भाई थे यूं करो, अण लड़के ने लेन जाओ और अपनी नगरी हूं बाहर निकलता उठे आप जणो मार नोख ने चलो। अन जलादो कह्यो, महाराज, म्हारे कनूं एड़ो काम क्यों कराओ? ओ बाळ वे जेड़ो बच्चो है, छोटो सो फूल वे जेड़ो, ने क्यों मारो? के म्हारो आदेश है, थे तो काम करो, जाओ। ए जलाद दौड़ता दौड़ता निकलिया, कोई उणमें मिनख हो, उण विचार कियो रे, आपे निर्दोष री हत्या करो, आपे मारिया जाओ, अपने हाथ हूं मत करो, इणा कर्म है, इणे हाथे, जो इणे कर्मों रो लिखोड़ो जको होणो जको तो होन रही, पण आपे जीव हत्या मत लो, इण लड़के ने यूं करो, पत्तों में पलेट दो, अन ओरनो है, ओरने में पलेट अठे जको झाड़ी रे बीच में सुला दो। इणा भाग है नी, मरणे रा भाग है तो इणी मौत हो जाई, और जीणे रा भाग है तो ओ जी जाई। इने आप जणो कोई नी मार सके। जलाद झाड़ी रे मों घालन पासा आया, अठीने आप जणो ए सेठ सेठोणी बुआ जावे। सेठ सेठोणी बुआ जावे, बेवतो, बेवतो, बेवतो आगे जावे। अन सेठ जी तो आगे आगे बे, सेठोणी काई होगी जो होळे होळे लारे लारे बे। सेठोणी लारे लारे बैन, अठीने बे झाड़ियों बराबर आधे झाड़ियों रे जोड़े गया न कोई लड़को टें टें रोवे। अब सेठोणी आप जाणो एक दिन पहला तो उण लड़के ने जन्म दियो। एन सेठोणी रो हालणी आसंग नी, धीमे धीमे हाले ही बा। फिर भी करे कऊं, पतिदेव आगे आगे वे जको आज वारे जो औलाद ही जिकी राजा लेन गया परा। उणरे बदले पैसा दे दिया, पोंतरो तो पाड़नो पड़ी। पण बच्चे ने रोते हुणियो, उण सेठोणी थणों रे मों दूध आयो। पतिदेव ने लकिया, पतिदेव रुको, पतिदेव रुको। पण सेठ जी तो रुक्या कोनी, सेठोणी जान झाड़ी मों जान जोवे तो आप जाणो एक फूल वे जेड़ो लड़को। उण सेठोणी रो वो ओढ़णो। सेठोणी लड़के ने देख मन में विचार देख, ओ तो म्हारो ही लड़को। अन अठे आयो कठूं? राजा आपोरे कनूं लड़के ने लेन गया, राजा इण लड़के ने मारणो चावता। बाकी तो लड़को अठे कठूं आयो? सेठोणी बाई यूं मन में विचार करती करती जोर हूँ जको सीख निकली, सेठ जी पाछल फोरी धायने। सेठोणी ने आवती को देखी, दौड़ता दौड़ता पासा आया, हेठी बैठी सेठोणी ने कईं तकलीफ हुई हुई। आन पूछे, कईं हुयो? ओ म्हारो लड़को देखो, देखो। अब सेठों रे तो कोई खुशी रो पार नी, सेठोणी रे खुशी रो कोई पार नी। एन अपार खुशी बने, क्योंकि आज वरो लड़को राजा लेन गया तो ही वो लड़को वने मिल गयो। अबे जको लड़के ने कड़ी में लियो सेठ जी, सेठोणी ओले ओले बेवे, एन बेवता बेवता बे आपरे फुंकारे फुंकारे आपरे गांव में रवाना किया। अठीने जलाद राजा रे दरबार रे में पासा गया। राजा पूछ्यो, भाई कीकर काम बीजो कर दियो, उण लड़के ने मार तो दियो थे? कयो महाराज, आपरो आदेश हो तो मैं भला उण लड़के ने जीवतो क्यों राखूं? उण लड़के ने मैं बिल्कुल मार दियो। वो लड़को अब जीवतो नी है, उणने तो हाथों हाथ मार फेंक दियो ने कुत्ता लेन गया परा होई। वो हमें कठे, उणने तो वन्य पशु कोई जीव है जको खाई गया, शेर सीतरा। राजा तो मन में विचार देख्यो, हमें मैं विधाता रे लेख रे माथे मेख मारी। विधाता कहे कि मैं लेख लिखूं जका झूठा को बने। आज विधाता लेख लिखिया कि उण सेठ रो लड़को आपरी कन्या रे हाथे ब्याव करी, पण मैं उणने मार ही दियो तो हमें कऊं करी। एन साल भर बाद रे मो राजा रे उठे एक राजकुमारी जन्म लियो। अब आप जाणो 12 महीना बीता, 2 साल बीता, 3 साल बीता, 4, 5, 10, 12, 15, 20-20 साल बीत गा। राजा ने इण बात रो पोंतरो पड़ गयो। सेठ जी ने इण बात रो पोंतरो पड़ गयो। बणजारे ने सेठ जी रो पोंतरो कऊं पड़े, बणजारे रो धर्मेलो, बाकी कईं हो कोनी। 20 सालों बाद में लखी बणजारो एन आपरे लाख बळदां रे हाथे उठे आवे, आपरे भाई सेठ जी रे घरे आया। और सेठ जी रे घरे आ सेठ जी ने कह्यो, सेठ जी, अब आपरे काम काज कीकर है? काम काज तो बढ़िया है। तो म्हारे ही काम काज बढ़िया है, आपरे वो लड़को बहुत ही अच्छो, होशियार है। इण लड़के ने म्हारे हाथ मेल दो, कन म्हारे मुनीम री बहुत बड़ी जरूरत है। थे तो बूढ़ा हो, अब थे घर री करो तो लड़के ने यूं करो, म्हारे हाथ मेल दो, म्हारे मुनीम री जरूरत है। सेठ जी अब लारली बातों ने तो हैंग पोंतर गया। हमें रोज क्यों हागे जगह जावणा, हागे जगह आवणा, बात तो 20 साल पहला री बात थी। कई मिनख उण दिनों में आया गया, सेठ जी रे मुनीम हा जका बे हैंग 7 लाख उठा कठी नी गया। हागे स्टाफ ही कोरी और उण बातों ने बर घणा यान सेठ, अब वो बणजारो ही बूढ़ो। अब बणजारे उण सेठ रे लड़के धनपत ने हाथे ले लियो। और धनपत इत्तो होशियार लड़को हो, बणजारे बिल्कुल खास आदमी, बणजारो उण लड़के ने बेटो बेटो करे, म्हारो पुत्र, म्हारो पुत्र, बेटा धनपत, बेटा धनपत करे। अब यूं फिरता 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 उणी राजा रे नगरी रे मो गया, जिण राजा रे नगरी रे मो उण लड़के रो जन्म होयो, लड़के री जन्मभूमि वा ही। अब उण नगरी रे मो गया, अठीने कऊं होयो के शाम होयो, बणजारो है जो कह्यो, भाई, म्हारे मित्र है राजा, राजा रे दरबार में जाऊं। एन उण लड़के ने बणजारे हाथे ले लियो। वो तो बेटे जेड़ो हो, बेटो बेटो ही करता, धनपत बेटो कहता। लड़के ने हाथे ले लियो दे राजा रे दरबार रे। अब राजा रे दरबार रे मो गया, अठीने राजा उण लड़के ने देख, राजा रे यूं मन में यूं, मतलब उमंग आई कि लड़को बहुत बड़ो होशियार है, एन बणजारे नौकर बहुत अच्छो है। अब राजा री खूब होभा करी। एन राजा ने इण बात रो पतो नी कि ओ ईज लड़को है जको म्हारे राजकुमारी रे हाथे ब्याव करी। बणजारे ने कह्यो, लड़को किणरो है? को लड़को तो म्हारे ही है। म्हारे एक मित्र है सेठ, सेठ मित्र है, उण सेठ जी रो ओ लड़को है। और आज हूँ 20 साल पहला आपरी नगरी में इणरो जन्म होयो। अब लड़के ने इण सब बात रो सब पतो, क्यों माँ बाप बात है बता दी कि म्हारे में फोड़ा घणा ही पड़िया बेटा, थने ही है जको मैं बहुत दोरो मोटो कियो है, एन तू कई बार मरन जियो है। लड़के ने इण बात रो हैंग ठा, बणजारे ने इण बात रो बिल्कुल ध्यान हो कोनी। अब भाई बिणजारे सब बात बताई। राजा रे तो आप जाणो पगां रे नीसूं जमी खिसकी। ओ ई लड़को है, ओ ई लड़को है। ओ लड़को एक दिन म्हारे राजकुमारी हूँ ब्याव करी, क्योंकि विधाता रा लेख है। जे विधाता रा लेख झूठा नी करूं, तो विधाता ही कहूं जाणे। घणा दिन आया अंठ लिखतो ने। हम के विधाता रा लेख हासा नी होण दूं, क्यों इण लड़के रो ब्याव म्हारे लड़की होण दूं ही नी। वाह भाई, बणजारे ने कह्यो, बणजारा, ओ लड़को ठीक है, एन यूं करो, म्हारे वास्ते कुछ सामग्री लेवण वास्ते इण लड़के ने मेलो, इण लड़के ने थे को तो अठे राख दो। बणजारे कह्यो, भाई, म्हारे तो अण माथे काम काज हाले न राजा, मैं अठे अठे राखूं तो पछे म्हारो काम काज ठप हो जाई। तो इणने मेलो कदे, मेलो कदे कहूँ, आप महीने भर रो मने म्हारे भेळा रेवण दो, पछे इण लड़के ने अठे मेल दो। अच्छा, महीने भर रो, महीने भर रो पक्को मेल दो, महीने भर रो पक्को मेल दो। ओ आप। अब एक महीनो होयो, वे तो आपरे गया परा, राजकुमारी कहूँ, जिण दिन वो लड़को उठे दरबार रे मूं बाहर निकलतो, राजकुमारी उण माथे नजर पड़ गई। अन राजकुमारी मन ही मन विचार कर लियो कि इणरे हाथे अपणो ब्याव करो। अब वो लड़को तो आपरे बणजारे रे हाथे गयो रो, एक महीने हूँ बणजारे कह्यो, भाई राजा आपने बुलाया, आप उठे जाओ। राजा मने बुलायो है तो जरूर जाऊं, जाऊं क्यों कोनी? पर राजा मने मों नी आवण दियो तो बणजारे आपरा दस्तखत का कागज लिखन दे दियो। बणजारे कागज लिखन दियो, ओ है जको आपरे रवाने वे गयो। बेवतो, बेवतो, बेवतो राजा री नगरी में गयो। उण दिनों में कहूँ राजा कठी बारे गियोड़ा। राजा बारे गियोड़ा, ओ कायो ओड़ो राजा री नगरी हूँ बारले पाए एक मोटो है जको एक वृक्ष हो, उण वृक्ष री छाया में जान हुई गयो। वृक्ष री छाया में जान हूतो, विधाता मन में विचार दे गयो, लड़के री मौत आ गई। और इण नगरी में जाई, राजा आया जणो इने पक्को ही मार दे, छोड़े है कोनी जीवतो, चाहे कुछ भी हो जाओ। उण पहला अपने कोई काम करणो जो कर लो। बणजारे कागज लिखन दियो कि भाई मैं म्हारे इण लड़के ने भेज्यो है, इने राजा हूँ मुलाकात करन दीजो। अब वो कागज तो आप जणो विधाता बाहर नोक दियो, उण कागज रे मों राजा रा नीचे सैन परा करन लिख दियो कि मैं इण लड़के ने भेजूं, इण लड़के रो नाम धनपत है, अपनी बाईसा है जको बाईसा रे हाथे इणो ब्याव करा दीजो। आ बात विधाता लिख दी, नीचे राजा रा दस्तखत कर दिया, सैन कर दिया। अब विधाता आ बात लिखन राजा रा सैन कर वो कागज पासो है जको धनपत री जेब में घाल दियो। विधाता तो आपरे अंतर ध्यान वे गया। धनपत थोड़ी देर जूं जागो, जाग जो सीधो राजा रे दरबार में गयो। राजा तो कठी बाहर गयोड़ा हा भ्रमण करने वास्ते, कुछ दिन छुट्टियों वास्ते। एन अड़ने राजा रा कई मंत्री आ जको ने कागज दियो, कागज पढ़ियो, कह्यो, ओ हो हो, महाराणी ने लोकियो, राणी सा, राजा रो कागज आयो है। इण आदमी ने तो भाई जोवण री अनुमति ही कोनी, इण में राजा रा सैन कियोड़ा है, राजा लिखियो कि अपनी बाईसा रो ब्याव इण लड़के रे हाथे करवा दो। एन राणी सा बहुत बड़ा राजी हुआ, भाई राजा री इच्छा है, अच्छो राजकुमार हो, एन राजा कागज लिखन भेजियो है तो अपने को ब्याव करवा दो। अब धाम धूम राजा तो उठे हा कोनी, एन राजा रा कागज देख, राजा रा सैन कियोड़ा देख, धाम धूम उण राजकुमारी रो ब्याव उण धनपत सेठ रे लड़के रे हाथे वे गयो। अब वो धनपत बहुत बड़ो होशियार लड़को हो, ब्याव तो उणरो वे गयो। अब ब्याव होयो जणो एक आपरे महल हमें एक हवेली, उण हवेली रे मों आपरी बेटी ने जमाई ने रेवण वास्ते बा हवेली दी थी। अब ये पति पत्नी दोई हवेली रे मों रेवे। अड़ने राजा बोने याद आई कि हमें महीनो तो हवा महीनो होण ढूको है, 15 दिन माथे जावण ढूका है, वो लड़को आयो, ये लड़के री जीवन लीला समाप्त करतो पछे करे, ऊंधो काम हो जावे न करे। अब राजा आपरे नगरी में आया, उण सोम होयो न हवेली रे मों सोननो देख्यो, आपरे राणी ने कह्यो कि हवेली किने किराए दीनी है, कठे कोई रात रा रुकिया है, सोंदणो कीकर दिये में दीवो लगे। के थोने ठा ई कोनी? के मने काऊं ठा? तो थे कागज भेजियो न के भाई आपणे बाईसा रो ब्याव इण लड़के रे हाथे करवा दीजो। उण लड़के रे हाथे मैं बाईसा रो ब्याव कर दियो न आपणे बेटी ने जमाई रे उठे हमें। के वो लड़को कियो। अब राजा ज्यादा बात करे तो बात झूठी साबित हो जावे, राणी ने ठा पड़ जावे कि बात बिल्कुल झूठी है। राजा उण बात ने कईं गहरो जवाब दियो कोनी, वा ठीक है, कईं कोनी। राजा मन में विचार देख्यो, वो न मती वो, जको नी सावता, जको काम तो आज हो गयो। जको सावता ही नी हा, जको काम आज होयो। पण हमें करो कईं? राणी ने ठा पड़ण देणो नी, आली बालदी, नौकर साकर, कामदार, दास दासी और किणी ठा नी पड़ण देणो। सुपसाप पावणों ने मार दो। एन बेटी ने अभी दोबारा कोई आपणे इच्छित वर देख एन उठे परणाओ। क्योंकि विधाता रा लेख हासा होवण नी देणा। पण राजा ने इण बात रो पतो नी कि भाई विधाता रा लेख तो हासा वे गया, ब्याव तो कर दियो, अब भले कईं करो कन, जिन्ने दोणा पाणी ऊभा है जठे तक उणो कईं बिगाड़ नी सको। अब राजा आपरे गांव रे मों एक कोई जलाद हा आपरे नगरी में, जलादों ने कह्यो, आप आपरे जो कोई स्थान में जाओ परा, मैं एक आदमी ने भेजूं उठे। वो आदमी उठे आ जावे, आप यूं करजो, उण आदमी रो माथो काट दीजो। बाकी थाने इण बात रो किणी भनक तक नी लागणी सहीजे। जितना रुपया सहीजे, इतना रुपया मैं आपने दे देऊं, पण जके आदमी ने भेजूं, उण आदमी ने थे तो मार दीजो। किणी तीजे ने ठा नी पड़ण देणो, किणने मारियो, कीकर मारियो बस। कह्यो महाराज, बस म्हारे तो रुपयों रो काम है, थे तो मेल दीजो। वे जलाद, राजा रे कोई जूना महल हा, जूना महल रे मों उठे कत्लखानो बण्योड़ो। एन उण कत्लखाने रे मों जलाद बैठा, राजा आपरे जमाई राजा ने बुलाया कि पावणो अठे आओ। अब जान पावणा राजा रे पगे लागा है। एन राजा रे तो आप जाणो मूंडे घणो मिटियास, घट भीतर खोटा घणे, ज्यारा खाना होसी खराब, राम नी राखे राजिया। मूंडे रे माथे मीठा अन पेट रे मों तो ए मोटा मोटा दगड़ा भाटा। राजा कह्यो, जमाई सा, अब म्हारे एक काम, जूना महलों रे मों जावो, उठे एक वस्तु पड़ी है, एन उण वस्तु ने थे लेन आओ। ठीक है, जावो क्यों कोनी, जाता रहो। कहूँ वस्तु है? बा उठे पड़ी है, थे तोरे सीधे लेन आओ जरा, एकदम पैक कीयोड़ी पड़ी है। अब जमाई राजा उण वस्तु ने लेवण जावण ढूका, राजा रे आप जाणो एक ही राजकुमार। एन वे राजकुमार आडा फरन कह्यो, बेनोई सा, हिदुर जाओ? के राजा रो आदेश है, जूना महलों में कोई वस्तु पड़ी है, उठे मैं उण वस्तु लेन आऊं। के ना बेनोई जी, थे नी जाणो, उठे जाऊं मैं। एन थे उठे वस्तु लेवण जाओ और मिनख गांव रा कहूं के एक जमाई राजा ने राजा काम बढ़ावे, काम मैं आप ही करूं। उठे तो कत्लखानो है, उठे मैं जाऊं, हमार जकी वस्तु लाणी जकी लेन आवरां। के उठे पैक करोड़ी पड़ी, लेन आवरां, थे नी मानो तो बीजो कहूं। अब राजा रा राजकुमार उठे बा वस्तु लेवण गया है, उण समय रे मों जलाद तैयार ही बैठा जको राजकुमार तो मार दिया। अब घंटो होयो, 2 घंटा होया, 3 घंटा होया, राजकुमार तो आप जाणो, वे तो खत्म वे गया। जमाई राजा ने फिरता देखिया, राजा मन में विचार देखियो, अरे जमाई राजा अठे फिरे, आपण बा वस्तु लेवण कुण गयो? हेलो कियो, जमाई राजा, थाने मैं वस्तु लेवण ने मेल्या, थे लेन आया कोनी? के लाऊं कहूं, मैं जावे और थोरे मोटोड़ा बेटा म्हारे हालो जी। बे आडा फरन कह्यो के थे नी जाणो, मैं जाऊं। बे माडे गया, हमें कईं करूं, बे आया कोनी पासा। के ठीक है, बे तो आया रा कईं कोनी, रेडी, थे तो जाओ मेलो। अब राजा माथे रे हाथ देन बैठा, केड़ी करी, हे भगवान, घर रो बेटो मरा दियो, एन विधाता रा लेख तो पूरा होई, ज्यों आपे एन लेख ने चेंज करने री कोशिश करो, जिती आपे जको मार खाओ, आपरे घर में नुकसान होई, पण खैर करो कहूँ, बेटे ने तो आपे मरा दियो। हमें यूं करो, अण जमाई ने कईं भी करने जको अणो जको अंतिम घड़ी लावां री, इने मार दो, क्योंकि अपणो बेटो गयो परो, विधाता रा लेख तो चेंज नी होया, पण बेटे रो बदलो तो इणो ही लेवां, बीजो कईं करो। अब उणे जको सेठ रे लड़के रा कहूँ दोष हा धनपत रा। अब राजा ने राणी सा पूछ्यो, अरे म्हारो बेटो कठे, आज आया कोनी? कि मैं उणने पड़ोसी राज्य रे में कोई काम काज हूँ भेज्यो है, 10-15 दिन हूँ पहला आवे कोनी। अब घर रे हेंगो ने पोंतरा। एन इयो नी जाणे कि उणने तो पैकेट बोल दिया, जलादो मार दियो, जलाद आया आपरे इनाम लेन गया। जलाद आपरे जको पैसा लेन गया, परा जलाद किणी बात करी नी। अब राजा आपरे चार पांच नौकरों ने कह्यो, थे तो अठे आओ, बोला बोला, किणी ठा नी पड़ण देणो। हमें हवेली रे मो एन म्हारे जमाई राजा हुता जको ले जा नदी रे मो फेंकणा। अच्छा, नदी रे मो फेंकणा। राजा, आपरे जमाई राजा ने मैं नदी में फेंको, थे मने मार देवो तो? के ना, ना, मारो आदेश मानणो पड़ी, थोरे सही जिका रुपया मैं थोने देऊं। राजा वाने लगा दिया ने बे अडीके रोज, पण वा राजा री बाई है जको जागती बैठी। बा ध्यान राखे जड़े तक बारे ऊंसो जाणो हारे कोनी। आप जाणो एक दिन, 2 दिन, 5 दिन, 10 दिन होया। एक दिन धनपत सेठ रो लड़को वो राजा रे जमाई जागा ने कह्यो, देवी आप जागृत क्यों बैठा हो? कह्यो, थोने ठा कोनी नीचे कुण बैठा, बैरी बैठा है, एन थोरे लारे लागोड़ा ने थोने बे मार दे। मारे लारे लागोड़ा ने मने मार दे, मैं और बिगड़्यो कऊं? बिगड़्यो तो कईं कोनी, देखो हाथ रे मों सुरा लियोड़ा बैठा है, बे थोने मारी। के हमें थे हो जाओ और मैं जागतो रहूं। अब राणी ने तो आप होणा दिया, आप जागता रिया, थोड़ी देर आपने नींद आई। मौको देख ने वो देख्यो हमें ऊंघ जो ठीक है, अठूं उठा लो। पलंग हमें तो है जी उठूं, सेठ रे लड़के धनपत ने उठा दिया। अब उण जमाई ने आप जाणो पलंग हमें तो उठा नदी रे किनारे लेन गया, पण बे चार पांच आदमी आ जका पांच ही बंधोणिया। देख्यो थोड़कियो नशो कर लो, पछे नदी रे मों धोंप दखूं। ए आपरे कोई नशा पता बीड़ियों वगैरह पीवण दुकान अड़ने वो जको जमाई सा जागा जको बोला बोला उठ न उठूं गया। ए काया ओड़ा पांच ही राजा रा आदमी जको नींद आई री। राजा सुबह 4 बजे भ्रमण करने वास्ते गया। पलंग पड़्यो देख्यो खाली। राजा देख्यो और ए तो नींद लेवे, एन जमाई ने अठे फेंक दिया नदी में, ए बैठा नींद लेवे, एन थोड़ी देर आपे अठे आराम कर। राजा आपरो घोड़ो साइड में परो छोड़, उण पलंग रे माथे हू गया। हूता न राजा ने आई नींद। ए थोड़ी देर 10-15 मिनट जागा न कहे, ओहो। ए थोड़ी देर जागा न कहे, ओ एलो। आपे धको दियो ही कोनी, बैठा नशा करो, राजा ऊपर कहूं कही। एन वो पलंग रे दियो धको जको है जो, उणे जको पाणी रे मों नदी में पलंग ने फेंक दियो। राजा ने नदी रे मों नोक दिया। अब राजा ने नदी रे मों नोक्या, राजा तो आपरे पाणी भेळा बह गया। आप जाणो गोडे ऊणो खोदे, एन कड़ियो ऊणा पड़े। खाडो तो खोदियो बीजों ने पटकण हारू, खुद उण खाडे रे मों पड़ गया। पण विधाता रा लेख झूठा नहीं हुया। अब सुबह दन उगो, एन ओ सेठ रो लड़को धनपत, राजा रो जमाई, आपरा हवेलियों में जावे, एन राणी ऊभी ऊभी बाटों देखे। के ओ पतिदेव, मने थे होवण ने कह्यो, आप ऊंघीज गया, थोने रात रा लेन गया परा थोने ठा है, ढोलियो कटे? के लेन तो गया परा, पण हमें करो कांई, करो कांई, मैं थोने ना दियो न थे जको जागता रहो जड़े तक ठगाओ कोनी, थे मने होणा न थे ही ऊंघीज गया। आ केड़ी करिया तो भगवान अपणे भेळा आज थोरा प्राण वस्या, बीजो आज मैं किणे थकी, एन मारा तो कोई हवाल ही नहीं आ। के आइंदा वहां पे जागता रहो, जड़े हमासार आया रा। फिर राजा रा आदमी आ जका इनाम लेवण वास्ते राजा कने गया कि राजा कटे, मारे इनाम लेणो। के राजा तो मने ठा कोनी, घोड़ो लेन गया। अब अड़ने अड़ने पतो लगायो अन जमाई राजा तो जीवता बैठा। वो देखियो रे तो धक्को किणे दियो, जणो बने ठा पड़ गयो कि अबे धक्को तो राजा ने दियो। हमें आपणे बोलणो नहीं, चुपचाप इनाम ही नहीं लेणो और नहीं है जो करनी बात करनी। बे राजा रा आदमी आपरे बोला बोला हेठा बैठ गया। राजा री जीवन लीला बे समाप्त कर दी। मारणो तो बीजे ने और मार दिया बीजे ने। अब वो राजपाट सूनो हो गयो, लेकिन बेटी जमाई उठे रे जड़े राजपाट कुण ले? राजकुमार ने राजा खत्म करा दिया, आपरी जीवन लीला समाप्त होगी। एन बेटी जमाई आ जका उठे रा राज रा अधिकारी बण्या। एन धनपत सेठ रो लड़को वो जको राजा री जगह राजगद्दी संभाली। एन वा जकी धनपत सेठ री पत्नी ही, वा राजा री राजकुमारी ही, बहुत बड़ी सूरवीर ही। एन उणे जको पूरो राजपाट संभालने री कमान हाथ में पकड़ी, एन बहुत बड़ा राजा बण गया। पर आपरे पिताजी ने माताजी ने नहीं भूलिया, बे आपरे माता पिता ने आपरे उठे लेन आया रा, एन आराम राजपाट करे, एन खाया पिया राज किया। तो विधाता रा लेख कदे झूठा नहीं पड़े, हमेशा लेख पूरा ही हो नहीं रहे, क्योंकि जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई, कोटि जतन करते फिरो पण अणहोणी नहीं होय। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात अच्छी लागी वेला, वीडियो आपने पसंद आयो वेला। जो अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल में सेट कर दीजो। पासा मिलांला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।